नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 40 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मित्रो, हर कार्यक्रम दे बिच साढ़ा एह् प्रयास रौंह्दा ऐ कि अस डुग्गर प्रदेश दी ओह् हस्ती जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै अपना जेह्ड़ा कर्तव्य ऐ उसी डुग्गर प्रदेश दे बिच नभाए दा होऐ, ऐसी शख्सियतें गी, ऐसी हस्तियें गी अस तुं'दे समक्ष लेआइयै उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दी मेहनत, उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास करने आं। ते मित्रो, अज्ज दे इस भाग दे बिच जिस शख्सियत दे कन्नै अस तुं'दी मलाटी करान लगे आं, ऐसी शख्सियत जिन्नै डुग्गर प्रदेश दे इक बड़े गै खूबसूरत ग्रां दे बिच जन्म लैता और अपने ग्रां दे जीवन दे बिच उ'नें जो कुछ दिक्खेआ, जैसा अपने इर्द गिर्द, आसै पासै जैसा कुदरती नज़ारा दिक्खेआ, उसी अपने अक्खरें दे कन्नै सजाने दा निर्णय कीता। और अपने इलाके दी सुंदरता होऐ जां डुग्गर प्रदेश दी सुंदरता होऐ, उसी क्या खूब तरीके दे कन्नै उ'नें जेह्ड़ा ऐ अपने अक्खरें कन्नै सजाया और मां बोली डोगरी दा और डुग्गर प्रदेश दा मान बधाया। इक बेहतरीन शख्सियत, इक बड्डा नां, जि'नें अपनी पिछले दिनें इक बड़ी गै बेहतरीन कताब दा विमोचन बी कीता। उस कताब दा बी जिक्र जेह्ड़ा ऐ, अस उं'दे संघर्ष जिसलै तुं'दे कन्नै सांझा करने आं ते ओह्दे बिच अस जिक्र करगे। ते इक बहुत ही सराहनीय कदम जेह्ड़ा उ'नें चुक्के दा ऐ मां बोली डोगरी दा, उस्सै दा जेह्ड़ा अपना संघर्ष जीवन दा ऐ, तुं'दे कन्नै सांझा करने गितै अज्ज साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आए दे न पंडित श्री मोहन लाल जी। पंडित मोहन लाल जी दा अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पंडित जी। संदीप जी, सारें शा पैह्लें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा जेह्ड़ा कार्यक्रम इक सनेहा ऐ, एह्दे बिच सारे दर्शक जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़े दे न जां अज्ज बाद बिच इ'नें कार्यक्रम जेह्ड़ा दिक्खना ऐ, उ'नेंगी सारें गी मेरा नमस्कार। ते संदीप होरें गी मेरा आह्ले पासेआ मता मता धन्नवाद ते मता गै उं'दी हिम्मत गी दिक्खियै में अज्ज उ'नेंगी इक दाद देना पौग कि जेह्ड़े एह् कार्यक्रम जेह्ड़ा शुरू कीता, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, एह् पेज दे राहें ऐसे डुग्गर प्रदेश दे बिच बैठे दे, ओह् जेह्ड़े नुक्कड़ बिच बैठे दे, ओह् ऐसे छुपे दे रुस्तम हे, कलाकार जेह्ड़े हे, उ'नेंगी इ'नें सामनै आंदा तां कि लोकें गी पता लग्गा कि डोगरी आस्तै, अपनी मां बोली आस्तै जां डुग्गर प्रदेश दी बेहतरी आस्तै जेह्ड़े लोक कम्म करा करदे न, ओह् कुसै दे सामनै अज्ज दिन तक नेईं हे आए। तो थुआढ़े इस पेज दा में बड़ा बड़ा स्वागत करना और तुसें इक मुबारकबाद दिन्ना कि तुसें जेह्ड़ा कार्यक्रम कीता, बहुत ही बेहतरीन कार्यक्रम ऐ और एह् दिन दुगनी ते रात चौगनी एह् कार्यक्रम करदा र'वै। क्या बात ऐ पंडित जी, अस बड़े दिनें दे प्रयासरत हे। जी। जदूं दा असें तुं'दे संघर्ष गी सुनेआ और तुं'दी रचनाएं गी सुनेआ, मान मसूस कीता कि इक दूर दराज दे ग्रां, इक ऐसे ग्रां दे बिच जेह्ड़ा कि साढ़े जिला हैडक्वार्टर थमां दा और सूबा हैडक्वार्टर थमां दा बड़ी दूर ऐ, उस ग्रां दे बिच जन्म लेइयै तुसें इक निर्णय कीता मां बोली डोगरी दी सेवा दा। जिसलै असें तुं'दियां रचनां सुनियां, अस बड़े अभिभूत होए और प्रयासरत रेह् अस कि तुं'दे कन्नै मलाटी करचै और पता करचै कि तुं'दे अंदर एह् जज्बा किस तरीके कन्नै जागेआ। और ओह् साढ़ा प्रयास अज्ज सफल होआ। तुस साढ़े कन्नै जेह्ड़ा ऐ अज्ज अपना संघर्ष जीवन दा जेह्ड़ा ऐ उसी सांझा करा करदे ओ, ते अस अपने उप्पर बड़ा जेह्ड़ा ऐ इसलै गर्व मसूस करा करने आं कि डुग्गर प्रदेश दी इक महान हस्ती दे कन्नै असेंगी बौह्ने दा सौभाग्य प्राप्त होआ। ते अस पंडित जी तुसेंगी सनाई देचै कि साढ़ा इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, जी, जी। एह्दा मकसद ऐ कि डुग्गर प्रदेश दे बिच दूर दरेडे जेह्ड़े इलाके न, जी, बक्ख-बक्ख इलाकें दे बिच बड़ियां सारियां ऐसियां प्रतिभां न, हां जी, जि'नें मां बोली डोगरी दी अनस्हाब जेह्ड़ी ऐ ओह् सेवा कीती दी ऐ और केईं किस्म दा अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच सेवा देइयै नभाए दा ऐ। उ'नें शख्सियतें गी, उ'नें हस्तियें गी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक सनेहा कार्यक्रम दे बिच लेइयै औन्ने आं और उं'दे जीवन दा संघर्ष डुग्गर प्रदेश दे सामनै रक्खने आं। जी। ते अज्ज दे इस 40वें भाग दे बिच, क्योंकि अज्ज तक्कर दा 40 ऐसियां शख्सियतां जेह्ड़ियां न, 39 शख्सियतां ऐसियां डुग्गर प्रदेश दियां जि'नें मां बोली डोगरी दी सेवा कीती दी ही, अपना संघर्ष सांझा करी चुकियां और सनेह जेह्ड़े न अपने डुग्गर प्रदेश तक्कर दा साढ़े पेज दे राहें पजाई चुकियां न। ते अज्ज 40वें भाग दे बिच तुं'दा सनेहा और तुं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् असें डुग्गर प्रदेश तक्कर दा पजाना ऐ। ते सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ साढ़ी ओह् मां बोली डोगरी दे बिच होनी ऐ और कुछ तुं'दियां रचनां असें सुननियां न और कुछ तुं'दे जीवन दा संघर्ष, मेहनत जेह्ड़ा ऐ, मेहनत जेह्ड़ी तुसें कीती दी ऐ, ओह्दे बारे च असें जेह्ड़ा ऐ सुनने दा प्रयास करना ऐ। ते किश सवाल जेह्ड़े न ओह् असें तुं'दे कन्नै करने न। उ'नें सवालें दा सिलसिला जेल्लै शुरू करचै ते सारें कोला पैह्ला सवाल पंडित मोहन लाल जी हुंदे कन्नै जेह्ड़ा अस करन लगे आं, ओह् सवाल ऐ कि पंडित जी, असेंगी ते पता ऐ कि पंडित हुंदा जन्म कुस ग्रां दे बिच, डुग्गर प्रदेश दी केह्ड़ी मिट्टी दे बिच पंडित मोहन लाल जी हुंदा जन्म होआ, लेकिन अस चाह्न्ने आं कि पंडित होर अपनी जुबान दे कन्नै डुग्गर प्रदेश गी सनान कि उं'दा जन्म स्थान केह्ड़ा ऐ, कुस जगह दे उप्पर उं'दा जन्म होआ, उं'दे माता पिता दा नांऽ, जि'नें उ'नेंगी जन्म देइयै इक ऐसा कर्तव्य सौंपेआ मां बोली डोगरी दा, और अपने आशीर्वाद देइयै उ'नेंगी सफलता जेह्ड़ी ऐ ओह् दवाई इस कार्य दे बिच। अपने माता पिता दा नांऽ तुसें सनाना, ओह्दे कन्नै गै तुसें अपनी धर्म पत्नी, अपनी जीवन संगनी अर्धांगिनी, जिं'दे सैह्योग दे कन्नै तुस एह् इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ ओह् करा करदे ओ, उं'दा बी तुसें नांऽ सनाना ऐ। ते पैह्ले सवाल दे बिच अस चाह्न्ने आं कि तुस सारें कोला पैह्ले अपने जन्म स्थान दे बारे च, अपने माता पिता दा नांऽ और अपनी धर्म पत्नी अर्धांगिनी, जीवन संगनी, उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी सनाओ, पंडित मोहन लाल जी। जी। संदीप जी ते दिक्खने आह्ले जेह्ड़े दर्शक न, मेरा जन्म स्थान संदरानी ग्रां ऐ, जित्थै आखदे संदरानी ग्रां, संदरानी, जित्थै घर घर बगदा पानी। ते मेरी माता जी दा नांऽ स्वर्गीय श्रीमती सीता देवी ते मेरे पिता जी दा नांऽ स्वर्गीय श्री पंडित श्री दीनानाथ जी। मेरी धर्म पत्नी दा नांऽ श्रीमती रीता शर्मा। जी। पंडित जी, बड़ा इक मजा आया तुं'दे इस पैह्ले सवाल दे बिच जेह्ड़ा तुसें जवाब दित्ता ऐ कि तुं'दा जेह्ड़ा ऐ जन्म स्थान इक इन्ना खूबसूरत ग्रां ऐ, जिस ग्रां दे बिच में आखगा कि अनस्हाब पानी जेह्ड़ा ऐ ओह् बगदा ऐ। जी। और धारें थमां दा क्या सुरीले गीत गांदे, कल कल करदे जेह्ड़े न नाड़ू बगा करदे न संदरानी ग्रां दे बिच, उस ग्रां दे बिच तुं'दा जन्म होआ। जी, जी। और ओह् पूरा इलाका गै जेह्ड़ा ऐ खूबसूरती दा इक भंडार ऐ, जेह्दे बारे च तुसें बड़ा सारा लिखे दा बी ऐ और बड़ी सारी प्रशंसा तुसें गी जेह्ड़ी ऐ अपने ग्रां दी सुंदरता दी बदौलत मिली ऐ। जी, जी। ते उस संदरानी ग्रां, ओह्दे कन्नै लगदा घग्गा, जित्थै गिरिहार जी दा इक बड़ा बड्डा देव स्थान ऐ, उत्थै दियां जेह्ड़ियां न बाईं, उत्थां दे जेह्ड़े नाड़ू, बड़े प्रसिद्ध नाड़ू न, ओह्दे कन्नै गै उप्परले पासै अस चली जाचै, इक बड़ा गै प्यारा स्थान ज्ञानकोट, ऐतिहासिक स्थान ऐ ज्ञानकोट, और ओह् बी बड़ा सुंदरता दे कन्नै परिपूर्ण स्थान ऐ। और पूरा इलाके गी जिसलै अस कुल मलाइयै दिखचै ते सुंदरता जेह्ड़ी ऐ, बेमिसाल सुंदरता ऐ डुग्गर प्रदेश दी, तुं'दे संदरानी इलाके दे बिच। जी, जी, एह्दा कोई शक्क निं ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुसें सनाया अपने माता पिता दा नांऽ, तुसें सनाया कि तुं'दे पिता स्वर्गीय श्री दीनानाथ जी और तुं'दी माता जी स्वर्गीय श्रीमती सीता देवी जी। ते तुसें सनाया कि ओह् उस परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच लीन होई चुके दे न, उस सफर दे उप्पर चली दे न, इसलै परमात्मा दे घर जेह्ड़े न, उत्थै वास करा करदे न। ते में सारें कोला पैह्लें कार्यक्रम दे बिच उस प्रभु दे अग्गें, उस परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करगा कि तुंदे माता-पिता गी स्वर्ग दे बिच शांति प्रदान करन और उ'नेंगी हमेशा अपने चरणें दे बिच स्थान जेह्ड़ा ऐ ओह् देन और तुंदे माता-पिता दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ सदैव निरंतर तुंदे उप्पर बने दा र'वै, परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा। और तुस उंदा दित्ते दा जेह्ड़ा कार्य ऐ, मां बोली डोगरी दी सेवा, उसी इस्सै तरीके दे कन्नै करदे र'वो और मां बोली डोगरी दा मान बधांदे र'वो। जी, जी। ते ओह्दे कन्नै गै तुसें अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी, जिंदे सैह्योग दे कन्नै तुस अज्ज सफलतापूर्वक एह् कार्य करा करदे ओ, क्योंकि अगर पत्नी दा सैह्योग नेईं ना होऐ, क्योंकि पत्नी जेह्ड़ी ऐ ओह् इंसान दे शरीर दा अद्धा भाग ऐ, और अद्धा भाग कोई बी कम्म निं करी सकदा। जिसलै ओह् दोऐ भाग जुड़दे न ते उसलै जाइयै इंसान सफलतापूर्वक कम्म करी सकदा ऐ। ते तुस अपनी धर्म पत्नी श्रीमती रीता देवी जी दे सैह्योग दे कन्नै जेह्ड़ा एह् कम्म करा करदे ओ, ते अगर रीता देवी जी, तुंदी धर्म पत्नी जी, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, ते अस उंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करने आं कि जेह्ड़ा तुसें अपने पति देव श्री पंडित मोहन लाल जी दा जेह्ड़ा सैह्योग कीते दा ऐ, उस सैह्योग दी बदौलत अज्ज उंदा इक नांऽ जेह्ड़ा ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बिच पहचान बनाई चुके दा ऐ। और उंदी लिखी दी लेखनी जेह्ड़ी ऐ, ओह्दियां लोक मिसालां देआ करदे न और उ'नें जो अपने इलाके दी सुंदरता लिखी दी ऐ, उस सुंदरता गी दिक्खने गितै बड़े सारे लोक जेह्ड़े न अज्ज उत्सुक न। इस सैह्योग दे लेई अस तुसेंगी मता-मता जेह्ड़ा ऐ स्वागत सत्कार दिन्ने आं और तुंदा धन्नवाद करने आं कि तुसें इन्ना सैह्योग डुग्गर दी इक बहुत ही बड्डी शख्सियत गी दित्ता ऐ। ते मता-मता स्वागत। ते पंडित जी, एह् ते तुंदे जन्म स्थान दे बारे च, तुंदे माता-पिता दे बारे च और तुंदी धर्म पत्नी जेह्ड़ी ऐ, तुंदियां अर्धांगिनी न, जीवन संगनी न, उंदे बारे च गल्ल होई। ते हून बड़े सारे साढ़े दर्शक, तुस दिक्खा करदे ओ स्क्रीन दे उप्पर, साढ़े कन्नै जुड़ा करदे न और केईं अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न। ते अस चाह्न्ने आं कि सारें कोला पैह्ले तुस कोई अपनी मां बोली डोगरी दे बिच जेह्ड़ी इक तुसें अपने इलाके दे प्रति, ओह्दी सुंदरता दे प्रति जेह्ड़ी कविता रचना लिखी दी ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी सनाइयै उंदा स्वागत करो। पंडित जी। जी। संदीप जी, गल्ल एह् ऐ कि में इक अपने साढ़े लाकै इक नदी बगदी ऐ, जेह्दा नांऽ झज्जर नदी। क्या बात है, क्या बात है। में उस झज्जर नदी दी इक जेह्ड़ी कविता लिखी दी ऐ, जिसी साढ़े निर्मोही सर होरें बड़ा पसंद कीता। क्या बात है, क्या बात। ते उ'ऐ में थुआढ़े समक्ष रक्खन लगा। झज्जर नदी ऐसी नदी ऐ जेह्ड़ी जे बड्डी नदियें कन्नै बी जेह्दी तुलना कीती जाई सकदी ऐ। एह्दा उद्गम जेह्ड़ा ऐ देवी पिंडी दा शुरू होआ। क्या बात। और देवी पिंडी दा निकलियै बड़े दूर दराज लाकै च गेई ऐ और अपना पानी जेह्ड़ा ऐ बंडदी जा करदी ऐ, उस्सै दे बारे च में लिखे दा ऐ। देवी पिंडी दा कुरजियै निकला करदा जेह्ड़ा पानी। क्या? देवी पिंडी दा कुरजियै निकला करदा ऐ जेह्ड़ा पानी, इस पवित्र ते मनमोहनी नदी दा नांऽ ऐ झज्जर रानी। क्या बात। एह्दे झरने झर-झर करी करांदे न शारे। एह्दे झरने झर-झर करी करांदे न शारे, तां गै मड़ो इसी झज्जर आखन सारे। पानी बी एह्दा बगदा ऐ किश आप मुहारा, पानी बी एह्दा बगदा ऐ किश आप मुहारा, मन खिड़ी जंदा दिक्खी एह्दा नजारा। सारें शा पैह्लें छूंह्दी जंदी ऐ मेरा ग्रां संदरानी। सारें शा पैह्लें एह् छूंह्दी जंदी ऐ मेरा ग्रां संदरानी, इस पवित्र ते मनमोहनी नदी दा नांऽ ऐ झज्जर रानी। पानी एह्दा बगदा बगदा गीत जे गांदा, कंढिये दे लोकें दी एह् प्यास बुझांदा। एह्दा पानी बगा करदा ऐ जाई नैह्रें च, गड्डियां भरी भरी लेंदे लोक इसी शैह्रें च। धारें दे अंदरा दा निकला करदी एह् जानी जानी, इस पवित्र ते मनमोहनी नदी दा नांऽ ऐ झज्जर रानी। किश घड़े भरी लेंदे, कोई भरा करदा ऐ कैन। मिगी बझोंदा एह् ऐ गंगा माई दी निक्की भैन। क्या बात है। कोई मोटर लाई एह्दा पानी ऐ घर पजा दा, कोई मोटर लाई एह्दा पानी ऐ घर पजा दा, कोई एह्दे कंढै बेही बेदन मनै दी सना दा। कुसै एह्दे पत्थर ते बजरी ढोइयै कोठी नमीं बनानी, इस पवित्र ते मनमोहनी नदी दा नांऽ ऐ झज्जर रानी। सोहै दी ब्हारा झुल्ली इत्थै ठंडी ठंडी ब्हा, सोहै दी ब्हारा झुलदी इत्थै ठंडी ठंडी ब्हा, रुआरे पारे सारै गै ओह् मड़ी ठंड पांदी जा। एह्दे पानी कन्नै सुक्के खेतर बी घला दे, दाने पींदे गड़-गड़, गरूं-गरूं करदे घराट चला दे। मरने आह्लें दी देह् बी एह्दे कंढै गै जली जानी। इस पवित्र ते मनमोहनी नदी दा नांऽ ऐ झज्जर रानी। एह् नाग पलेसें अगड़ी-अगड़ी नसदी जा दी, एह् नाग पलेसें अगड़ी-अगड़ी नसदी जा दी, सारी बत्ता खिट्टें पेदी खिड़-खिड़ हसदी जा दी। क्या बात। अपने कन्नै मेली लेदे इसने निक्के-निक्के नाले, अपने कन्नै मेली लेदे इसने निक्के-निक्के नाले, इक-मिक होइयै जीना इ'यै नेह् दे आले। सदियें दी बगदी जा करदी जुगें बगदी जानी, सदियें दी बगदी जा करदी जुगें बगदी जानी, इस पवित्र ते मनमोहनी नदी दा नांऽ ऐ झज्जर रानी। दुद्दर ते झज्जर मिली तविये दे गुण गा दियां, दुद्दर ते झज्जर मिली तविये दे गुण गा दियां, अपनी बड्डी भैन देवक गी घोटी गले ला दियां। क्या बात। अपना अमृत जेहा पानी सारै बंडी जा दियां, अनमुल्ल हीरे मोती एह् सारै गै छंडी जा दियां। असें इं'दी आरती करनी ते स्वच्छता दी जोत जगानी। असें इं'दी आरती करनी ते स्वच्छता दी जोत जगानी। इस पवित्र ते मनमोहनी नदी दा नांऽ ऐ झज्जर रानी। क्या बात है पंडित जी, क्या बात है। क्या बेहतरीन शैली और क्या बेहतरीन, में आखगा कि विशे। अगर विशे दी गल्ल कीती जा कि इक नदी दे उप्पर अपना पूरा पूरा जेह्ड़ा जीवन ऐ, ओह् लग्गी जंदा ऐ ऐसी कविता लिखने दे लेई। और जेह्ड़ी तुसें कविता लिखी दी ऐ, और क्या सम्मान जेह्ड़ा ऐ, ओह् झज्जर रानी गी दित्ते दा ऐ, और सम्मान और पूजन जोगी ऐ, एह् पूजने जोगी ऐ। और तुसें दस्सेआ ऐ कि देवी पिंडियें थमां दा एह्दा उद्गम होआ ऐ, उत्थुआं दा शुरुआत होई ऐ, उत्थुआं दा निकली ऐ। देवी पिंडियां इलाका इक बड़ा गै प्यारा इलाका ऐ, जित्थै मां भगवती दा बड़ा गै पावन स्थान ऐ। माता वैष्णो देवी दे इक पासे दे उप्पर, इक धारा दे उप्पर मां देवी पिंडियें दा वास ऐ और उस्सै मां देवी पिंडियें दे चरणें दे बिच्चा दा निकला करदी झज्जर नदी, झज्जर रानी दा नांऽ जेह्ड़ा ऐ, तुसें उसी दित्ता, इक बेहतरीन नांऽ दित्ता। और तुसें दस्सेआ ऐ कि किस तरीके दे कन्नै एह् हर जरूरत जेह्ड़ी ऐ, ओह् माह्नुएं दी पूरी करा करदी ऐ। जी, जी। एह् प्यास बी पूरी करा करदी ऐ। लोक किस तरीके दे कन्नै एह्दे कन्नै अपनी जरूरत पूरी करा करदे न। कोई कैनै भरी पानी लेआ करदा ऐ, कोई टैंकें भरी पानी लेआ करदा ऐ, कोई घड़े भरी पानी लेआ करदा ऐ। जिसी जनेहा लगदा ऐ, उस्सै तरीके दे कन्नै एह्दी जरूरत, अपनी जरूरत एह्दे थमां पूरी करदा ऐ। ते ओह्दे कन्नै तुसें सनाया ऐ, बड़ियां शैल, में आखगा कि एह्दे बिच इक तुसें ऐसियां गल्लां लिखी दियां न कि जेह्ड़ियां गल्लां इस नदी दे भाव गी बड़ा उप्पर लेई जंदियां। जी, जी। तुसें पंडित जी एह्दे बिच आखेआ कि केईं लोकें एह्दे चा बजरी लेइयै अपनियां केईं बड्डियां बड्डियां मैह्ल जेह्ड़े न, बड्डियां बड्डियां कोठियां जेह्ड़ियां न, ओह् खड़ेरियां न। जी, जी। जेह्ड़ियां सदियां तलक जेह्ड़ियां न, ओह् रौह्नियां न। इंसान दा जीवन जेह्ड़ा ऐ, इन्ना लम्मा निं ऐ, लेकिन इंसान द्वारा बनाइयां जा करदियां जेह्ड़ियां कोठियां न, उं'दा जीवन बड़ा लम्मा ऐ। ओह् पीढ़ी दर पीढ़ी बनाने आह्ले दी पीढ़ी ने उन्ने गी भोगना ऐ। लेकिन जिसलै गल्ल कीती जा नदी दी, झज्जर दी, ते तुं'दी लेखनी ने असेंगी बड़ा, में आखगा कि अभिभूत कीता और बड़ा गर्व होआ करदा ऐ कि तुसें क्या इक मान्यता जेह्ड़ी ऐ उस झज्जर रानी गी दित्ती ऐ। तुसें सनाया ऐ, क्योंकि इंसानियत खत्म होई जानी, दुनिया खत्म होई जानी, लेकिन झज्जर रानी ने निरंतर इस्सै तरीके दे कन्नै कल कल करदे बगदे रौह्ना ऐ। ते में आखगा कि इस कल कल करदी झज्जर रानी आह्ला लेखा साढ़ा प्यार बी जेह्ड़ा ऐ इस्सै तरीके दे कन्नै बगना चाहिदा ऐ। जिस तरीके दे कन्नै ओह्दे च भाव ऐ, देने दा। जी, जी। उसने कदें नहीं आखेआ कि तुसें मिगी फरोली ओड़ेआ, जी, जी। तुसें मेरा पानी भी लेई लैता, तुसें मेरा पूरे तरीके दे कन्नै जिस्म जेह्ड़ा ऐ उसी छलनी करी ओड़ेआ, तुसें मिगी खोखला करी ओड़ेआ, तुसें मिगी फरोली ओड़ेआ, तुसें मेरा पत्थर भी लेई लैता, मेरी बजरी भी लेई लैती। कदें इस चीजै दा दुख उसने नहीं दस्सेआ। ओह् निरंतर बगदी रेही। ते उस भाव गी सुनियै ते में आखगा कि अस इसलै लाइव कार्यक्रम करा करने आं ते अत्थरू जेह्ड़े न में अपने अक्खियें दे अंदर गै रक्खने पेई जाने न। अस जेह्ड़ा ऐ तुसें गी एह्दे लेई बड़ा बड़ा जेह्ड़ा ऐ धन्नवाद करने आं कि तुसें इक ऐसी रचना दे कन्नै शुरुआत कीती, जेह्ड़ी रचना अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच इक बड़ी प्रशंसा हासिल करने आह्ली रचना ऐ। ते अगले सवाल आह्ले पासै रुख करचै। जी, जी। ते उस सवाल दे बिच पंडित मोहन लाल जी, पंडित मोहन लाल जी जेह्ड़े कि इक बेहतरीन कवि न, जिनें बेहतरीन रचना लिखियै डुग्गर प्रदेश दा मान बधाया, डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली दा मान बधाया और डुग्गर प्रदेश दे बक्ख-बक्ख थाह्रें दा मान बधाया। उंदी योग्यता आह्ले पासै गी गल्ल जंदी ऐ कि पंडित मोहन लाल जी दी योग्यता प्राथमिक शिक्षा, क्योंकि शिक्षा दे उप्पर गै सारा जेह्ड़ा ऐ दारोमदार होंदा ऐ कि बंदे, इंसान कोल कैसी शिक्षा, कैसे संस्कार न। ते अस उस योग्यता आह्ले पासै गी जिसलै नजर दड़ाचै ते सवाल दे बिच औंदा ऐ कि पंडित मोहन लाल हुंदी प्राथमिक शिक्षा कोह्के विद्यालय थमां, कोह्के स्कूलै थमां दा शुरू होई, जित्थै उंदा पैह्ली दे बिच दाखला होआ ते उ'नें पूर्णतया शिक्षा जेह्ड़ी ऐ कोह्की क्लासा तक्करा दा हासल कीती और कोह्के स्कूलै थमां दा कीती, पंडित जी? संदीप जी, गल्ल एह् ऐ कि ओह् जिस बेल्लै माता पिता ने असेंगी स्कूल पाया, उस बेल्लै, अजकल ते जगह जगह स्कूल जेह्ड़े सरकार ने खोह्ल्ले दे न, हर ग्रां बिच, हर मोड़ै च स्कूल जेह्ड़ा खु'ल्ले दा, उस बेल्लै बड़े दूर दूर होंदे हे स्कूल। तो मेरी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् ग्रां चढ़ाई दे बिच जेह्ड़ा स्कूल ऐ, उत्थै होई। ओह् 10मीं स्कूल हा उस बेल्लै, ते असें पैह्ली, उस बेल्लै कायदा होंदा होंदा हा, कायदे कोला लेइयै ते 10मीं धोड़ी शिक्षा जेह्ड़ी ऐ मेरी चढ़ाई स्कूल, सरकारी स्कूल चढ़ाई बिच होई। ते ओह्दे बाद में दो क्लासां पढ़ने आस्तै कटरै हाई सकैंडरी स्कूल जेह्ड़ी ओह् अपनी शिक्षा ग्रैह्ण कीती। 2 साल में हाई सकैंडरी लाए। ते साढ़ी जेह्ड़ी पारिवारिक स्थिति ही, आर्थिक स्थिति कमजोर ही बड़ी। माता पिता ने असेंगी बड़े कश्ट कन्नै, बड़े दुक्खें कन्नै अपनी हालत, इस आर्थिक स्थिति गी दिखदे होई इत्थै धोड़ी पजाया। ते में उं'दा बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ माता पिता दा मेरे उप्पर, जिं'दी बदौलत अज्ज में इक लिखेआ ऐ किश, जां एह् समाज बिच अग्गें आंदा, एह् सारा आशीर्वाद मेरे माता पिता दा ऐ। में 12मीं दे बाद ते मेरे पिता जी जेह्ड़े हे, पंचैती दा कम्म करदे हे। उस बेल्लै इन्नी ज्यादा पंचैती बिच बी इन्ना पैसा ना हा मिलदा, तो बड़ी आर्थिक स्थिति साढ़ी कमजोर ही। उ'नें इक बारी ब्याह् पढ़ाने गी गेदे हे कुतै ओह्, ते जिस बेल्लै घर आए ते उ'नें कोई दूआ थाह्र कम्म आई गेआ ते असेंगी आखन लगे, "तुस उत्थै पंचैती जेह्ड़ी ऐ उसी नदेड़ी देओ।" अच्छा। असें आखेआ, "असें जाच गै निं बिल्कुल।" तो ओह् लगे आखन, उ'नें दस्सेआ असेंगी, स्हाब समझाया। ते खैर गे अस, असें पंचैती नदेड़ी देई। ओह्दे बाद शौक जागी गेआ कि साढ़ी जेह्ड़ी एह् परंपरा चला दी, साढ़े पिता होर जिसी कम्म गी करा दे, तो एह् कम्म जेह्ड़ा अग्गें बधाना चाहिदा। क्या बात। तो में अपने पिता जी कोला गै पढ़ना शुरू करी दित्ता और एह् कम्म जेह्ड़ा पंचैती दा सिक्खेआ। फिर टिबड़े बनाने दी जाच में, मेरे गुरु न शक्तिधर शर्मा होर, जेह्ड़े मांड रौंह्दे न, में उं'दे कोला टिबड़े बनाने दी कम्म बी सिक्खी, जाच सिक्खी। अज्ज अ'ऊं, अस हत्थें जेह्ड़े टिबड़े बनांदे, कंप्यूटर आह्ले नेईं, हत्थें आह्ले टिबड़े अ'ऊं बनाना। क्या बात। तो ओह् शिक्षा मेरी जेह्ड़ी ऐ 12मीं पास ऐ। क्या बात है पंडित जी, तुसें सनाया है कि माता पिता दे आशीर्वाद दी बदौलत, उंदे आशीर्वाद गी लेइयै तुसें पैह्ली क्लासै दे बिच जेह्ड़ा दाखला लेआ, ओह् दाखला तुंदा चढ़ाई स्कूल दे बिच होआ। जी, जी। चढ़ाई स्कूल दे बिच होआ, जेह्ड़ा कि 10मीं तक दा स्कूल हा। हां जी। और 10मीं तक दी शिक्षा जेह्ड़ी ऐ तुसें चढ़ाई हाई स्कूल दा हासल कीती। ओह्दे बाद क्योंकि बड़ियां दिक्कतां हियां, तुसें दस्सेआ कि आर्थिक स्थिति, क्योंकि अस ग्राईं लोक आं। जी, जी। साढ़ा जीना जेह्ड़ा ऐ, बस्सना जेह्ड़ा ऐ, ओह् ग्रां दे बिच बस्सना। असेंगी गर्व ऐ कि अस ग्रां दे बिच रौह्ने आं, लेकिन ग्रां दे बिच पराना समां जिसलै अस दिक्खने आं ते उसलै बड़ियां दिक्कतां हियां, बड़ियां परेशानियां हियां। जी, जी। उ'नें परेशानियें गी मद्देनजर रखदे होई बी तुं'दे माता-पिता ने तुसें गी पढ़ाने गितै कोई कसर नेईं छोड़ी। जी, जी। क्योंकि उसलै हायर सकैंडरी दी शिक्षा हासल करना, 12वीं दी शिक्षा हासल करना बड़ा मुश्कल हा। बिल्कुल। अपने बच्चे गी संदरानी थमां दा कटरा भेजना इक बड़ी बड्डी गल्ल ही। जी। ते इक दिन दी गल्ल होऐ ते कोई जेह्ड़ा हीला करी बी सकदा ऐ, लेकिन जिसलै बच्चे गी रोज कटरा भेजना ऐ ते ओह् इक बड़ा मुश्कल ऐ। गड्डियें दा बी कोई आखो कि एड्डा बड्डा आधार निं ऐ हा, बड़ा बेली कबेली गड्डी औंदी ही, इक सवेरे आई, दपैह्री आई ते शामीं आई। हां जी। किस तरीके दे कन्नै तुसें मुश्कल हालात दे बिच जेह्ड़ी ऐ अपनी 12वीं दी शिक्षा जेह्ड़ी ऐ हासल कीती दी ऐ, उसी अस समझी सकने आं। और तुं'दे माता-पिता दे सम्मान दे बिच अस बारंबार इ'यै अरदास करी सकने आं कि धन धन हे ओह् माता-पिता, धन धन हे ओह् माता-पिता जिं'दे अंदर इन्ना जज्बा हा अपने बच्चे गी शिक्षित करने दा और बेहतरीन संस्कार, इक ऐसे संस्कार जेह्ड़े समाज हित दे बिच इक बेहतर होन, जिं'दे कन्नै जन जागृति समाज दे बिच आई सकै, जिं'दे कन्नै नमीं चेतना जेह्ड़ी ऐ राष्ट्र दे प्रति नमीं पीढ़ी दे बिच आई सकै, ऐसे संस्कार तुं'दे माता-पिता ने तुसेंगी दित्ते। ओह्दे लेई अस सिर्फ इ'यै आखी सकने आं कि उस परमात्मा दे अग्गें अरदास करी सकने आं कि हमेशा, हमेशा तुं'दे माता-पिता दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, ओह् परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा तुं'दे पर बनदा र'वै और तुस उं'दे संस्कारें दा जेह्ड़ा इक प्रचार करी सकदे ओ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश दे बिच करो, क्योंकि ओह् इक बेहतरीन संस्कार ऐ। जी, जी। ते बड़ा मजा आवा करदा पंडित जी तुं'दे कन्नै गल्ल करने दा। और साढ़ा कार्यक्रम सार्थक होंदा ऐ जिसलै इक सनेहा कार्यक्रम दे बिच बेहतरीन सनेह जेह्ड़े न, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच जंदे न। ते इक तुसें बड़ा बड्डा सनेहा दित्ता ऐ कि इंसान दे अंदर अगर जज्बा होऐ ते मुश्कलातां जेह्ड़ियां न, ओह्दियां बाधा निं बनी सकदियां। जी। मुश्कलातां जेह्ड़ियां न, ओह्दा रस्ता निं रोकी सकदियां। जी। पंडत होरें संदरानी ग्रां, इक दूर दराज दे ग्रां दे बिच्चा जाइयै, कटरा दे बिच जाइयै अपनी शिक्षा हासल कीती और बेहतरीन संस्कार हासल करियै, बेहतरीन शिक्षा हासल करियै अपनी लेखनी, अपनी शैली दे कन्नै ऐसियां कविता जेह्ड़ियां लिखी ओड़ियां जेह्दे कन्नै पूरा डुग्गर प्रदेश अज्ज अभिभूत होए दा। ते पंडित जी, अगला सवाल जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै करन लगे आं, उस सवाल दा कुछ जवाब ते साढ़े तक दा पुज्जी चुके दा ऐ, लेकिन अस पूरे तरीके दे कन्नै उस सवाल गी खंगालना चाह्न्ने आं। जी, जी। ओह् अस चाह्न्ने आं कि पूरे तरीके दे कन्नै डुग्गर प्रदेश तक दा ओह् पुज्जै कि पंडित मोहन लाल जी, पंडित मोहन लाल जी इक बेहतरीन कवि, इक प्रसिद्ध सुप्रसिद्ध कवि, जिनें पिछले दिनें अपनी कताब दा विमोचन कीता। मैं सारें कोला पैह्ले चाहगा कि तुस सारे दर्शकें गी अपनी कताब दा जेह्ड़ा ऐ ओह् दर्शन कराओ कि तुं'दी कताब जेह्ड़ी ऐ, मैं सारे दर्शकें गी आखगा, धारें दा शलैपा, धारें दा शलैपा जेह्ड़ी साढ़े पंडित मोहन लाल जी हुंदी इक बेहतरीन कताब जेह्ड़ी आई ही, सारे जने दिक्खी लैओ, धारें दा शलैपा, बेहतरीन, बेहतरीन डुग्गर प्रदेश दी इक ऐसी कताब, इक ऐसी रचना एह्दे बिच जेह्ड़ियां न ओह् लखोई दियां न। ते सारे जने इस कताब गी जरूर अपने घरै दे बिच लैना, रक्खना और पढ़ना। जरूर इस कताब गी खरीदो, क्योंकि धारें दा शलैपा, धारें दा शलैपा सिर्फ गल्लें दे बिच निं ऐ। ते एह् अस चाह्न्ने आं कि हर घरै दे बिच एह् कताब, सम्मानजनक कताब जेह्ड़ी ऐ, जरूर होनी चाहिदी। नमीं पीढ़ी दे आस्तै एह् बड़ी जरूरी ऐ। असेंगी लोड़चदा ऐ कि अस अपनी मिट्टी दा सम्मान करचै, अपने मिट्टी दे कण कण दा कर्ज समझचै। उस कर्ज गी जेह्ड़ा ऐ, एह्दे बिच संजोइयै लिखे दा ऐ पंडित मोहन लाल होरें। ते पंडित जी, अस सवाल करा करदे हे तुं'दे कन्नै कि तुस इक बेहतरीन कवि, बेहतरीन साहित्यकार ओ, जि'नें साहित्य दी दुनिया दे बिच बड़ा नांऽ कमाया। ते अज्ज साहित्य जेह्ड़ा ऐ ना, ओह् घरै गी चलाने गितै बड़ा मुश्कल होआ करदा। मैं गल्ल करा करना खासे तौर दे उप्पर कवियें आस्तै, कवियें दा जीवन जेह्ड़ा ऐ ना, बड़ा परेशानी पूर्ण ऐ। एह् तुस बी समझी सकदे ओ और मैं बी समझी सकना ऐ कि कवियें आस्तै जीवन जेह्ड़ा ऐ ना, ओह्दे बिच कोई कमाई नेईं करी सकदा। अज्ज तुसें इन्ना लिखे दा ऐ, एह्दे बिच कोई कमाई नेईं तुसें कीती। क्या तुं'दा अपना घरै दा, परिवार दा पालन पोषण करने दा इ'यै कविता रचना गै जरिया ऐ जां एह्दे लेई तुस कोई होर कार्य बी करा करदे ओ? में जरूर चाहगा कि साढ़े दर्शकें गी एह् पता लग्गना चाहिदा कि इक कवि, इक रचनाकार जेह्ड़ा बेहतरीन कवि ऐ, बेहतरीन रचनाकार ऐ, ओह् रचना दे कन्नै-कन्नै अगर कोई होर कार्य बी करा करदे न, ओह्दे बारे च बी जरूर डुग्गर प्रदेश गी पता लग्गना चाहिदा। पंडित जी। जी, दीप जी, में पैह्लें बी तुसेंगी सनाया कि में पंचैती दा कम्म जेह्ड़ा ऐ, उसी करा करना। ते कन्नै-कन्नै गै असें जिमींदार बी ऐ, खेतीबाड़ी बी ऐ, ते खेतीबाड़ी दा कम्म बी रक्खे दा। बाकी होर कोई साधन निं ऐ आमदनी। क्या बात है पंडित जी। साढ़े पिता जी ने असेंगी आखेआ कि कोई गरीब आदमी होग, ओह्दी बेटी दा फ्री, मुफ्त जेह्ड़ा निशुल्क विवाह जेह्ड़ा ओह् कराना। ते में अज्ज दिन तक कम से कम 40-50 ब्याह् जेह्ड़े ऐसे कराई चुके आं, जेह्ड़ा में बिल्कुल निशुल्क कराए, और अपने पिता जी दा जेह्ड़ा कहना ओह् में शिरोधार्य कीते दा ऐ। बड़े सारे में ओह् अस समाज गी होर किश निं देई सकदे ऐं, पर जेह्ड़ा साढ़े कश एह् हुनर ऐ ब्याह् पढ़ाने आह्ला, तो में बड़े सारी गरीब बेटियां जेह्ड़ियां न, उं'दियां शादियां जेह्ड़ियां निशुल्क करानियां। क्या बात है पंडित जी। और एह् लगदा ऐ कि पंडित मोहन लाल होर इक रचनाकार, इक साहित्यकार और इक बेहतरीन कवि, जि'नें केईं कवितां, केईं रचनां लिखियां और अपने इलाके दी सुंदरता जेह्ड़ी ऐ उसी डुग्गर प्रदेश के, में आखगा कि बक्ख-बक्ख प्रदेशें च, पूरे देश च जेह्ड़ा ऐ फैलाई ओड़ेआ, पूरे देश च दस्सेआ ऐ कि डुग्गर प्रदेश किन्ना खूबसूरत इलाका ऐ। ओह् अपनी रचनाएं दे राहें और धारें दा शलैपा अज्ज जेह्ड़ा ऐ, में आखगा कि पूरे देश दा मान बनी चुके दा ऐ और जेह्ड़ा तुसें लिखे दा घर-घर दे बिच उसी पढ़ेआ जा करदा ऐ। ते पंडित जी, तुसें सनाया कि तुस इक आचार्य दा कम्म करा करदे ओ, इक पंडित दा कम्म करदे ओ, इक पंडित दा कम्म करदे ओ, लोकें दे अनुष्ठान करवांदे ओ, बच्चें दे ब्याह् करवांदे ओ, हैं? और तुसें सनाया ऐ कि तुंदे पिता जी दा इक तुसें गी आदेश हा, तुसें गी इक उंदा आदेश जेह्ड़ा हा उसी तुसें मन्नेआ, ओह्दा पालन कीता कि उ'नें तुसें गी आखेआ कि कदी बी कुसै बच्ची दा ब्याह् होऐ ते उसी निशुल्क कराना। जी। ओह्दा कोई मोल निं लैना। जी। ओह्दा कोई मोल निं लैना, क्योंकि धियां जेह्ड़ियां न ओह् सांझियां होंदियां न। बिल्कुल। धियां सांझियां होंदियां न, धियां कुसै इक दियां निं, धियां सभनीं दियां सांझियां होंदियां न। ओह् पूरे ग्रां दियां। पैह्ले, पंडित जी, अस दिखदे होंदे हे कि पैह्ले जेह्ड़ा समां, अज्ज ते समां बड़ी दूर चली गेआ कि अज्ज सब किश जेह्ड़े न ओह् करी ओड़दे कि अस आर्डर दिन्ने आं ते टैंट बी लग्गी जंदे, रुट्टियां बी बनी जंदियां। लेकिन पैह्ले अस जेह्ड़ी पराना समां दिखदे हे पंडित जी, ते बड़ा सारा ग्रां गै किट्ठा होई गेआ ते धियें दा ब्याह् जेह्ड़ा हा उसी रचाई ओड़दा हा, उसी सजाई ओड़दे हे उसी ब्याह् गी, पूरे तरीके दे कन्नै ओह् ब्याह् जेह्ड़ा सफल होई जंदा हा ग्रां म्हल्ले दे तौर दे उप्पर गै। जी। ते बड़ा प्यार जेह्ड़ा हा ओह् लभदा हा। जी। ते ओह् तुंदी गल्लें दे कन्नै बड़ा अज्ज असेंगी ओह् समां याद आवा करदा ऐ। ते तुसें सनाया कि केईं धियें दा जेह्ड़ा ऐ में अज्ज तक निशुल्क ब्याह् कराई चुकेआ आं, ते एह् तुंदी समाज सेवा जेह्ड़ा ऐ उसी बी दर्शा करदा ऐ। एह् तुंदी इक बड़ी बड्डी समाज सेवा जेह्ड़ी ऐ उसी बी दर्शा करदा ऐ कि इक आचार्य, इक पंडित, इक सुप्रसिद्ध कवि, साहित्यकार ते ओह्दे कन्नै इक बेहतरीन समाज सेवक दा किरदार जेह्ड़ा ऐ ओह् इक शख्सियत दे अंदर ओह् पंडित मोहन लाल जी। एह्दे लेई अस मता मता गर्व करने आं पंडित जी तुंदे उप्पर। और असेंगी ऐसा गै माहौल जेह्ड़ा ऐ उसी त्यार करना पौग कि असें अपने हुनर दी बदौलत समाज दे बिच समाज सेवा देइयै समाज हित दे बिच कार्य करने लोड़चदे न। जी। एह् इक बड़ा बड्डा सनेहा जेह्ड़ा ऐ तुसें डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें। पंडित जी, मते सारे कमेंट जेह्ड़े न तुंदे स्वागत दे बिच आए दे न ते बड़े सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न ओह् तुंदा संघर्ष सुनियै बड़े अभिभूत होआ करदे न। क्या मजेदार, बड़े शैल शैल कमेंट लिखियै तुंदा स्वागत करा करदे न पंडित जी साढ़े दर्शक। ते अस उंदे कमेंट पढ़गे, उंदे कमेंट पढ़ियै उंदा स्वागत करगे। ओह्दे शा पैह्ले अस चाह्न्ने आं कि तुस कोई अपनी रचना जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ पंडित जी। संदीप जी, में तुसेंगी पैह्लें सनाया कि अस करसान आं, ते करसानी पर गै इक कविता लिखी दी ऐ, धन्न मेरा करसान। थुआढ़े क्या बात। सारे दर्शकें कन्नै सांझा करना चाह्न्नां। लक्ख बारी करां नमन उसी करसाने गी, लक्ख बारी करां नमन उसी करसाने गी, जिस बचारै भुक्ख मटाई हर इंसाने। क्या बात है, क्या बात है। हत्थ ओह्दे सदा गै फसलें गी गुडदे रौंह्दे, हत्थ ओह्दे सदा गै फसलें गी गुडदे रौंह्दे। बड़ियां फुल्लां लगदियां, कंडे चुभदे रौंह्दे। कदें निं भुलदा ओह् बाऊ दे उ'नें झूटें गी, कदें निं भुलदा ओह् बाऊ दे उ'नें झूटें गी। पानी देई देई पाली लैंदा ओह् इ'नें बूह्टें गी। अपने खेतरें नै आप मुहारियां गल्लां करदा, अपने खेतरें कन्नै आप मुहारियां गल्लां करदा। खूब मैह्नत करियै नाजे दियां डल्लां भरदा। बदले गी सादे देई धूफ धखांदा शमानै गी, बदले गी सादे देई धूफ धखांदा शमानै गी। लक्ख बारी करां नमन उसी करसानै गी, जिस बचारै भुक्ख मटाई हर इंसानै दी। अग्गें आखदे न, कड़कदी धुप्पै कोला ओह् बिंद नेईं नसदा ऐ, कड़कदी धुप्पै कोला ओह् बिंद नेईं नसदा ऐ। लैह् लैह् करदी फसलें नै नचदा ते हसदा ऐ। ओह् अपने खेतरें जाई सिर मूंह् जालदा ऐ। धन्न उसी जेह्ड़ा सारै संसारै गी पालदा ऐ, धन्न उसी जेह्ड़ा सारै संसारै गी पालदा ऐ। खेतरें दा कम्म बधदा जंदा कदें समदा नेईं, खेतरें दा कम्म बधदा जंदा कदें समदा नेईं। स्याले दी ठंडू बी ओह् बचारा कंबदा नेईं। बरसांती चिक्कड़ै च बी लाह् करदा धानें गी। लक्ख बारी करां नमन उसी करसानै गी, जिस बचारै भुक्ख मटाई हर इंसानै दी। अग्गें आखदा, कम्म लग्गा रौंह्दा ओह् सारी गै ध्याड़ी जी, कम्म लग्गा रौंह्दा ओह् सारी गै ध्याड़ी जी। गोड्डी बाढी करदा सारा टब्बर कन्नै लाड़ी जी। क्या बात। कम्म लग्गे दा ओह् गीत मिट्ठे मिट्ठे गांदा, बड़ा खुश होई जंदा जदूं ढेर दाने दा लांदा। डंगर बच्छे गवां मैहीं घोड़े ओह् पाला दा, घाऽ बड्ढी पुट्टियै खेतरें गी ओह् ताला दा। एह्दे च तड़क फड़क नेईं अज्जै दे जमाने दी, एह्दे च तड़क फड़क नेईं अज्जै दे जमाने दी। लक्ख बारी करां नमन उसी करसानै गी, जिस बचारै भुक्ख मटाई हर इंसानै दी। खेतरें च मच्छर कन्नै कोल आई गाने गांदा, पिंड ओह्दा बी दुखदा जिसलै डंग लांदा। पुटदे रौंह्दे उसी कीड़े मकोड़े ते तमूड़ियां, थक्के हुट्टे दा बी पांदा निं मत्थै त्रूड़ियां। क्या बात। दुक्खें पीड़ें गी एह् खुश होइयै जरी लैंदा, हसदा हसदा उं'दे नै समझौता करी लैंदा। तापे दा बी करदा निं परवाह् मंदी जाने दी, तापे दा बी करदा निं परवाह् मंदी जाने दी। लक्ख बारी करां नमन उसी करसानै गी, जिस बचारै भुक्ख मटाई हर इंसानै दी। होंदा जदूं बत्तर तां खेतरें गी बांह्दा ऐ, होंदा जदूं बत्तर तां खेतरें गी बांह्दा ऐ, फ्ही चाएं चाएं नमां फसल बी रांह्दा ऐ। खेतरें च गै मन्नी लैंदा ऐ देवी दुआलें गी, खेतरें च गै मन्नी लैंदा ऐ देवी दुआलें गी। धूप धखाई पुजदा बगदे नदियें नालें गी। कनक, धान, चरी, बाजरा, दालीं ते मक्कां, धन्न उसी जेह्ड़ा पैदा करदा चीजां लक्खां। खेतरें दी खैर मंगदा आखी भगवानें गी, लक्ख बारी करां नमन उसी करसानै गी, जिस बचारै मटाई भुक्ख इंसानें दी। क्या बात ऐ पंडित, क्या बात ऐ पंडित जी। में आखगा कि हर विशे जेह्ड़ा तुं'दा ऐ, ओह् इ'यां कालजे गी छूंह्दा ऐ। कालजे गी इ'यां चीरियै जेह्ड़ा ऐ ना, अंदर अपना जेह्ड़ा ऐ यथायोग्य स्थान बनाई लैंदा तुं'दा विशे जेह्ड़ा ऐ। तुसें करसानी दी गल्ल कीती, क्योंकि करसान जेह्ड़े न, ओह् इक ऐसे स्थान दे उप्पर अपनी जगह बनाई चुके दे न। अज्ज पूरे देश गी केह्, में आखना कि पूरे विश्व गी करसान गै जेह्ड़े न, ओह् पाला करदे न। और तुसें ओह्दे उप्पर आधारित अपनी एह् कविता जेह्ड़ी लिखी दी ऐ, ओह् तुसें सनाई ऐ, और किस तरीके दे एह्दे बिच तुसें अक्खर लिखे दे न कि किन्नियां मुश्कलातां झलदा ऐ। सर्दी, गर्मी, ठंड, स्याल, कोई ओह्दे आस्तै जेह्ड़ा ऐ, ओह् बाधा निं बनदा ऐ। हर इक मुश्कल जेह्ड़ी ऐ, तुसें एह्दे च दर्शाई दी ऐ कि हर मुश्कल गी कटदा बढदा करसान अपने कम्मै गी करदा ऐ। जी, जी। अपने कम्मै गी करदा ऐ। केईं किस्म दे कीड़े मकोड़े उसी पुटदे न, लेकिन ओह् उसी सिर्फ उसी जगांदे न, सौन निं दिंदे। जी, जी। ओह् उसी जगांदे न, ओह् ओह्दे आस्तै इ'यां बनी जंदे जि'यां उसी सौन निं देआ करदे हैन कि अपना कम्म कर। जी, जी। ओह् निं परवाह करदा कुसै बी बाधा दी। ऐसी कविता, और में आखगा कि ऐसा भाव एह्दे बिच तुसें पाए दा ऐ, ते में सारे करसान लोकें गी, जिन्ने बी साढ़े करसान लोक न, उ'नेंगी शत शत नमन करना। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा सारें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुं'दी बदौलत गै, तुं'दे कठिन परिश्रम दी बदौलत गै अज्ज साढ़ा जेह्ड़ा ऐ ओह् ढिड्ड भरोंदा ऐ। अस अपने बच्चें दा पालन पोशन करी सकने आं। ओह् सारे दा सारा श्रेय जेह्ड़ा तुसें गी जंदा ऐ, जेह्ड़े तुस दिन रात मेहनत करियै अन्न जेह्ड़ा ऐ ओह् लान्ने ओ और साढ़े घरें घरें तक दा उसी पजांदे ओ। एह्दा इक बड़ा बड्डा जेह्ड़ा ऐ तुसें गी श्रेय जंदा ऐ। ते तुसें सनाया कि तुस इक बेहतरीन करसान ओ। जी, जी। और तुसें एह् चीजां दिक्खी दियां न, और एह् चीजां तुसें छड़ियां दिक्खी दियां जेह्ड़ियां न, तुसें अपने हत्थें कीती दियां। जी, जी। और जो तुं'दे कन्नै बज्झे दा ऐ, ओह् सब किश तुसें अपनी कविता दे बिच लिखने दा पूरा प्रयत्न कीते दा और बेहतरीन तरीके दे कन्नै लिखे दा। ते पंडित जी, हून करसानी उप्पर गै जेल्लै गल्ल आई जा, जी, जी। ते अज्ज दी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, तुस दिक्खा करदे ओ कि ओह् करसानी थमां बड़ी दूर नसदी जा करदी। जी। और अज्ज तुसें गी बी बड़ा दुख लगदा होना जेल्लै तुस दिक्खने आं कि चबक्खियां बड़ियां सारियां जमीनां जेह्ड़ियां न, ओह् खेड़ियां रेही जंदियां। हां जी, बिल्कुल। बड़ा दुख लगदा, क्योंकि एह् मां ऐ, धरती मां ऐ। हां जी। एह् आखदी ऐ कि मिगी खेड़ा नेईं छोड़ो, बिल्कुल। मिगी बंजर नेईं करो, क्योंकि बंजर नांऽ गै इक बड़ा भैड़ा ऐ। हां जी, हां जी। एह् बंजर नांऽ जेह्का ऐ ना, एह् इक बड़ा भैड़ा ऐ। हां जी, हां जी। बंजर नांऽ दे कन्नै इस धरती मां गी नेईं जोड़ो। नेईं जोड़ो। एह् आखदी ऐ कि मिगी बाहो, राहो, बिल्कुल। मिगी हरा भरा करो। जी। और करसान एह्दे पुत्तर न। जी, जी। अज्जै दी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ पंडित जी, कोह्के पासै जा करदी ऐ? मिगी ते नेईं लगदा कि ओह् अज्जै दी पीढ़ियें गी ओह् पता होऐ, हल जुंगला, ओह् किल्ली, ओह् सारियां चीजां जेह्ड़ियां न, दांदें दे योग बगैरा, इ'नें चीजें दा कोई किसे किस्म दा कोई इल्म बी नेईं रेहा नमीं पीढ़ी च। केह् आखना चांह्दे तुस एह्दे बारे च? संदीप जी, में गल्ल करङ कि अजकल पैह्लें ते इक नंबर उठी आवा बांदर। बांदर ज्यादा होने कन्नै बी, जि'यां साढ़ा चढ़ाई इलाका बड़ा खूबसूरत इलाका ऐ, उत्थै जमीनां बी बड़ियां न लोकें कश, और ऐसा कल कल करदा बगदा पानी ऐ, लेकिन एह् बांदर होने करी ओह् जेह्ड़ा इलाका ऐ, ओह् खेड़ा पेदा, बंजर ऐ ओह् सारा। ते एह्दा बड़ा असेंगी दुख होंदा। ते बाकी में तुसें जेह्ड़ी गल्ल कीती, ओह् बिल्कुल थुआढ़ी गल्ल सोला आने सच्च ऐ कि जिस दे ट्रैक्टर आई दे, लोक इन्नी मेह्नत करना छुड़ी दे, बच्चे जेह्ड़े उ'नेंगी इस गल्ला दा पता गै निं ऐ कि ब्याह् केह् होंदा, हल केह् होंदी ऐ। ट्रैक्टर ने ओह् जगह जेह्ड़ी ओह् मल्ली लैती ऐ। और बच्चे जेह्ड़े न अजकल मोबाइल आह्ले पासै ज्यादा होई दे, ते इ'नें चीजें अपने खेतरें गी दिक्खना जां झल्ल बगैरा देना, हल बाह्ने, गोहा सुट्टना बाड़िया जाइयै, ते उं'दे कोला दूर नसदे बच्चे, आखदे एह्दे कोला दूर दूर रौंह्दे न। तो थुआढ़ा जेह्ड़ा एह् सनेहा बड़ा अच्छा लग्गा मिगी, तुसें जेह्ड़ी गल्ल कीती कि बंजर जमीन निं रक्खनी चाहिदी, इसी हरा भरा करो, इसी बाहो राहो शैल, अच्छा फसल पैदा करो, ताकि साढ़े भारत वर्ष बिच जेह्ड़ी अन्न दी कमी निं र'वै और भरपूर अन्न जेह्ड़ा पैदा होऐ, जेह्दे कन्नै साढ़ा एह् देश जेह्ड़ा समृद्ध होऐ। क्या बात है पंडित जी, में एह् चीज आखना चाहना कि अज्ज जेह्ड़ा ऐ ना, कोई बी ऐसा करसान निं ऐ और जेह्दे कोल थोह्ड़ी बहुत जमीन नेईं ऐ। बिल्कुल। अगर अस अपनी जमीनें दे उप्पर करसानी करचै ते उस करसानी दे बिच बड़े सारे ऐसे बी अनाज आई सकदे न जि'नेंगी बांदर निं खंदे। जी, जी। अगर अस चाह्चै ते उसी बंजर जमीन गी निं रौह्न देचै, बिल्कुल। उसी बाह्चै, उत्थै जित्थै बांदर न उत्थै ऐसियां फसलां लाइयां जाई सकदियां न। जी, जी। जि'यां कि हून में आखगा कि थुआढ़े गै इलाके दे बिच बड़े सारे लोक में दिक्खे, संदरानी इलाके दे बिच केईं लोकें कचालू बड़े ज्यादा लाए दे होंदे। जी, बिल्कुल। कचालुएं दी फसल बड़ी ज्यादा लाई दी होंदी, हलदर लाई दी होंदी। हां जी, हां जी। हलदर लाई दी होंदी। और में दिक्खेआ हून पिछले दिनें मिगी मौका लग्गेआ पंडित जी कि में एह् हरदेआन इलाके दे बिच गेआ, उस इलाके दे बिच में दिक्खेआ कि बड़े सारे लोकें कुआड़ कंदल लाई दी। हां जी, हां जी। कुआड़ कंदल लाई दी और इन्नी ज्यादा ओह्दी पैदावार होई दी, ओह् बी बिका करदी, जेह्दे कन्नै रोजगार बधा करदा। बिल्कुल। अस ऐसियां ऐसियां फसलां लाचै, जमीन गी बंजर नेईं रौह्न देचै। जी। साढ़ा इक एह् संकल्प होना चाहिदा। जी। एह् तुं'दे जे किसान न जेह्ड़े, इं'दे कोला सिक्खना लोड़चदा ऐ नमीं पीढ़ी ने कि जमीन जेह्ड़ी ऐ, एह् मां ऐ, एह् सिर्फ इक्कै मांग करदी ऐ साढ़े कोला, साढ़ा बोझ झल्ला करदी ऐ, जी, जी। साढ़ा भार झल्ला करदी ऐ। हर पाप पुन्न जेह्ड़ा साढ़ा, एह् मां धरती जेह्ड़ी ऐ, झल्ला करदी ऐ। एह् सारे अचारे लोक तुस असेंगी समझांदे ओ। जी, जी। लेकिन एह् साढ़े कोला इक्कै मांग करदी ऐ कि मिगी बंजर नेईं रौह्न देओ, मेरे नांऽ दे कन्नै बंजर जेह्का ओह् नेईं जुड़ना चाहिदा। बिल्कुल। जो चीज में अपने आप च सोची दी ऐ पंडित जी, क्योंकि अज्ज तुस इक ज्ञानवान जेल्लै साढ़े कन्नै बैठे दे ओ, इक आचार्य दे कन्नै अस गल्ल सांझी करा करने आं। ते एह् गल्ल बड़ी जरूरी ऐ जेह्ड़ी में सोची दी ऐ कि मां साढ़े कोला, धरती मां इ'यै मंगदी ऐ कि मिगी बंजर निं रक्खो, किश ना किश, किश ना किश मिगी लाओ। जि'यां तुसें बिच आखेआ कि एह्दे उप्पर गै चरी बाजरा तकड़ा दा बी लाया जंदा ऐ, ते किश ना किश ते जरूर लाओ। बिल्कुल। किश ना किश ते जरूर लाओ, जेह्दे कन्नै केह् ऐ, धरती मां साढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् खुश होऐ, हरा भरा म्हौल जेह्ड़ा ऐ, ओह् त्यार होऐ। चबक्खा इक ऐसा सुंदर म्हौल जेह्ड़ा दिक्खने गितै मिलै, जेह्दे बिच खाल्ली धरती असेंगी निं मिलै। ते तुसें अपना किसानी आह्ला कार्य सनाइयै बी असेंगी बड़ा अभिभूत कीता, बड़ा मजा आया तुं'दे कन्नै। और इक सनेहा तुसें जेह्ड़ा दित्ता ऐ कि धरती माता गी बंजर नेईं रक्खना चाहिदा, इक संकल्प लैना चाहिदा कि किश ना किश, किश ना किश जरूर एह्दे उप्पर लाओ। बड़ियां सारियां फसलां न, उ'नेंगी लाइयै और अस अपने भारत वर्ष गी समृद्ध भारत जेह्ड़ा ऐ, ओह् बनाई सकने आं। और कोरोना काल दे बिच गै पंडित जी, तुसें दिक्खेआ कि अनाज दी साढ़े माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी होरें कोई कमी नहीं होन दित्ती। जी, जी। ग्राएं च घरें घरें अनाज जेह्ड़ा ओह् पुज्जेआ। बिल्कुल। पुज्जेआ, लेकिन अगर साढ़े कोल अपना भंडार होंदा हा, असें अपनियां जमीनां जेह्ड़ियां उ'नेंगी समृद्ध कीते दा होंदा हा, ते शायद एह् मुश्कल कुछ हद्द तक्कर दा होर ज्यादा जेह्ड़ी ही ओह् हल होई सकदी। जी, जी। अस घरै दे बिच गै सरकार दा साथ देई सकदे हे। जी। सरकार दा साथ देई सकदे हे, सरकार गी आखी सकदे हे कि साढ़े कोल यथा योग्य जेह्का ऐ ओह् अनाज है। जी, जी। साढ़े घर गुजारे जोगा अनाज है, तुस सरकार उ'नें लोकें गी अनाज देऐ जिं'दे कोल अनाज नेईं है, ते अस सरकार दी इत्थै मदद करी सकदे। जी, जी। ते इस लेई एह् इक सनेहा तुं'दा बड़ा जरूरी ऐ कि अस राष्ट्र हित दे बिच, समाज हित दे बिच इस धरती मां दे उप्पर करसानी जरूर करचै। जिन्नी बी साढ़े कोल जमीन ऐ, ओह्दे बिच जरूर कोई ना कोई फसल लाचै। मता गै बड्डा सनेहा तुं'दा डुग्गर प्रदेश तक्कर गेआ। ते बड़े सारे साढ़े जेह्ड़े दर्शक न, ओह् कमेंट करा करदे न। जी। ते हून में चाहगा कि उं'दे कमेंट पढ़ियै अस उं'दा स्वागत करी लैन्ने आं। जी। और तुसें बी सनाचै कि किस तरीके दे कन्नै तुं'दा स्वागत जेह्ड़ा दर्शक न साढ़े, ओह् अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै करा करदे न। जी, जी। विक्रम शर्मा जी। जी। विक्रम शर्मा जी डुग्गर प्रदेश दा इक, में आखगा कि कोहिनूर ऐ। जी। जिसने मां बोली डोगरी दे लेई बड़ा सारा कम्म कीता और अपनी सुरीली आवाज दे बिच बड़े सारे डोगरी दे भजन गीत गाइयै मां बोली डोगरी दा मान बधाया। अज्ज पूरे डुग्गर प्रदेश च के देश दे बिच, पूरे भारत वर्ष दे बिच एह्दी आवाज गी सराहेआ जा करदा ऐ और बड़े सारे गीत इंदे जेह्ड़े न ओह् सुने जंदे न। लिखा करदे न, "जय श्री राम पंडित जी, तुंदा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुंदा स्वागत करा करदे न।" मता धन्नवाद जी। विक्रम शर्मा जी, तुंदा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जे तुस इन्ना मान दिंदे ओ, इन्ना सम्मान दिंदे ओ साढ़ी आई दी शख्सियत गी। पंडित मनीष पराशर, पंडित मनीष पराशर होर बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और इक समाज सेवक न डुग्गर प्रदेश दे, और तुंदा स्वागत करा करदे न अपने कमेंट कन्नै। पंडित मनीष पराशर जी दा बी अस मता मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुनीता पुरी जी, सुनीता पुरी जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां इक मजबूत मैंबर न, जी। मजबूत स्तंभ न और साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी मता सारा शेयर करियै डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे विच पजांदियां न और इक सनेहा कार्यक्रम गी सफल बनांदियां न। लिखा करदियां न, "नमस्ते पंडित जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" मता मता स्वागत। ते सुनीता पुरी जी दा बी अस मता मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। पंडित मनीष पराशर जी लिखा करदे न, "जय श्री राम भाई जी।" जय श्री राम। जय श्री राम पंडित जी, तुंदा मता मता स्वागत। धर्मवीर सिंह जी, धर्मवीर सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मैंबर न। लिखा करदे न, "वेरी नाइस, बड़ा गै मजा आवा करदा तुंदी गल्लकत्थ सुनियै और तुंदियां रचना सुनियै।" ते अस धर्मवीर सिंह हुंदा बी मता मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। विक्रम शर्मा लिखा करदा, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी चैनल उप्पर बहुत बहुत स्वागत ऐ पंडित जी तुंदा।" ते विक्रम शर्मा जी, मता मता धन्नवाद। शिवदेव सिंह जी, शिवदेव सिंह जी इक बेहतरीन, मैं आखगा कि डुग्गर प्रदेश दे गायक, समाज सेवक और मैं आखगा कि इसलै एह् साढ़े थाती इलाके दे जेह्ड़े पाटा पंचायत ऐ, जी। उसदे सरपंच बी हैन और लिखा करदे न, "क्या बात है भाई संदीप जी, आप डुग्गर की शान हो। ते मैं आखगा कि डुग्गर दी शान शिवदेव जी मैं नेईं, डुग्गर दी शान अज्ज साढ़े कन्नै बैठे दे न और जेह्ड़े सम्मान न, डुग्गर दी पहचान न, जिनें अपनी रचनाएं दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दा और डुग्गर दा मान बधाए दा ऐ। ते तुं'दा मता मता स्वागत सत्कार करने आं शिवदेव सिंह जी, पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। ते एह्दे कन्नै गै सुमित खजूरिया जी, पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे जेह्ड़े मजबूत मैंबर न, और जिन्ना बी एह् साढ़ा कार्यक्रम लाइव होंदा ऐ, जी। जेह्ड़ा डुग्गर प्रदेश तक पुजदा ऐ, एह्दी सारी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ ओह् सुमित खजूरिया हुंदे उप्पर होंदी ऐ, मेरे बड्डे भ्राऽ न। और इक सनेहा कार्यक्रम गी मता सारा शेयर करियै डुग्गर प्रदेश दे बिच पजांदे न। मता स्वागत जी। लिखा करदे न, मोस्ट welcome पंडित जी, पंडित मोहन लाल जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। ते सुमित खजूरिया जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। टीना शर्मा जी, टीना शर्मा जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मॉडरेटर न और साढ़े हर इक कार्यक्रम गी बड़े तरीके दे कन्नै, बड़ी संजीदगी दे कन्नै मॉडरेट करदियां न और ज्यादा कोला ज्यादा शेयर करदियां न और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खियै तुं'दा स्वागत करा करदियां न। टीना शर्मा जी, तुं'दा बी मता मता स्वागत सत्कार। सतीश शर्मा जी, सतीश शर्मा जी, मैं जिसलै गल्ल करां, सतीश शर्मा होर डुग्गर प्रदेश दे इक महान कलाकार, महान कलाकार, नारायण कला केंद्र घड़ी दे एह् इक ऐसे कलाकार, मजे दे कलाकार न, जिनें अपनी कलाकारी दे जरिए डुग्गर प्रदेश दे बिच बड़ा नांऽ कमाया। डुग्गर प्रदेश दे बिच गै केह्, पूरे देश दे बिच इ'नें बड़ा नांऽ कमाया। जी, जी। रामलीला कार्यक्रम इं'दा बेहतरीन कार्यक्रम ऐ और केईं कार्य करियै अज्ज इ'नें डुग्गर प्रदेश दे बिच प्रशंसा हासिल कीती दी ऐ। इक समाज सेवक दे तौर दे उप्पर बी सतीश शर्मा हुंदा इक बहुत ही बेहतरीन कार्य ऐ। और जिसलै रामलीला दी गल्ल कीती जा ते रियासी जिले दे बिच इक दुर्गा नाटक मंडली नांऽ दा क्लब ऐ पंडित जी, जी। बड़ा बड्डा क्लब ऐ। और ओह् क्लब जेह्ड़ा ऐ, ओह् रजिस्टर्ड क्लब हर साल जेह्ड़ा ऐ, पिछले केईं साल पैह्ले ते इस कोरोना काल कोला दा उत्थै इक प्रतियोगिता करांदा होंदा हा। हां जी, हां जी। रामलीला दी। जी। उस प्रतियोगिता दे बिच कोई छे-सत्त बारी जेह्ड़ा ऐ, मैं आखगा कि मिगी हून जबानी ते याद निं, पंज-छे बारी जेह्ड़ा ऐ, इ'नें उत्थै प्रथम स्थान जेह्ड़ा ऐ, जेह्दे बिच के पूरे सूबे दे केह् आखगे, मैं आखगा कि सूबे थमां बाह्रा दा बी जेह्ड़े न, उत्थै कलाकार आनियै अपनी जेह्ड़ी ऐ कलाकारी करदे न। उत्थै सतीश शर्मा हुंदे क्लब ने जेह्ड़ा ऐ, कोई पंज-सत्त बारी जेह्ड़ा ऐ उत्थां दा प्रथम स्थान हासिल कीते दा ऐ। क्या बात है। साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न सतीश शर्मा, धन्नवाद जी। सतीश शर्मा होर। ते मैं सतीश शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस इन्ना सैह्योग करदे ओ। जीके शर्मा जी, जीके शर्मा जी चंडीगढ़ थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न जी। और तुं'दा स्वागत करा करदे न। धन्नवाद जी। लिखा करदे न, "जय माता दी पंडित जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ।" ते जीके शर्मा जी दा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। नीतीश वर्मा, मेरा निक्का भ्राऽ, और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा मजबूत स्तंभ ऐ, लिखा करदा, "Keep up the good work, बेहतरीन कार्य करा करदे ओ पंडित जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ।" ते नीतीश शर्मा जी दा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। जीके शर्मा जी लिखा करदे, "वेरी नाइस जॉब संदीप खजूरिया जी।" मैं आखगा कि मता मता धन्नवाद तुं'दा कि तुस इन्ना मान बधांदे ओ। जीके शर्मा जी, तुं'दा मता मता स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अजय पंडोत्रा जी, अजय पंडोत्रा जी इक, मैं आखगा कि इक चैनल दे, इक न्यूज चैनल दे संपादक न और बड़े बेहतर तरीके दे कन्नै अपनी न्यूज जेह्ड़ी ऐ, टकोह्दी न्यूज आखी सकने आं अस। जी, जी। टकोह्दी न्यूज जेह्ड़ी ऐ, टकोह्दी खबर जेह्ड़ी ऐ, ओह् सारे दर्शकें तक पजांदे न। इक बेहतरीन कार्य जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दे बिच करा करदे न। अजय पंडोत्रा होर लिखा करदे न, "नाइस शो, बड़ा गै बेहतरीन शो ऐ।" ते अजय पंडोत्रा जी, अस तुं'दा मता मता स्वागत करने आं, मता मता सत्कार करने आं कि तुस इन्ना सैह्योग करा करदे ओ। ते संदीप सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न। संदीप सिंह जी दा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। दविंदर रकवाल जी, जी, जी। दविंदर रकवाल जी बेहतरीन डुग्गर प्रदेश दे इक, मैं आखगा कि ऐसे समाज सेवक न और केईं किस्म दे कार्य जेह्ड़े ने समाज सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच नभा करदे न, मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न। दविंदर रकवाल जी लिखा करदे न, "डोगरी प्रोग्राम मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, बड़ा गै चंगा लग्गा करदा ऐ, जय मां डोगरी।" ते दविंदर रखवाल जी दा बी मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अरुण शर्मा जी लिखा करदे न, पंडित मोहन लाल जी सुंदरानी आह्ले, तुं'दा मता-मता स्वागत ऐ। ते अरुण शर्मा जी दा बी अस मता-मता स्वागत सत्कार करने आं, लिखा करदे न, वैरी नाइस। संजय कुमार संजय जी, संजय कुमार संजय जी मेरे भ्राऽ न और समाज सेवक न। जी, जी। एह् साढ़े अरतेहान चुनाड़ी दे रौह्ने आह्ले न, उत्थां दे बसनीक न और इक बेहतरीन समाज सेवक न। अपने इलाके दे बिच के डुग्गर प्रदेश दे बिच एह् मां बोली डोगरी दी बड़ी सेवा करा करदे न। जी। लिखा करदे न, जय माता दी पंडित जी, तुं'दा मता-मता स्वागत ऐ। धन्नवाद महाराज। संजय कुमार संजय जी दा बी अस मता-मता स्वागत सत्कार करने आं। राकेश शास्त्री जी, राकेश शास्त्री जी मेरे भ्राऽ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत स्तंभ न। जी, जी। लिखा करदे न, जय हो प्रभु जी, तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करने आं। ते राकेश शास्त्री जी दा बी अस मता-मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सतपाल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, सतपाल शर्मा जी लिखा करदे न, जय माता दी पंडित जी। सतपाल शर्मा जी दा बी मता-मता स्वागत, मता-मता सत्कार। श्याम लाल जी, श्याम लाल जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कवि और दूर दराज दे इलाके अखनूर दे खैरी ग्रां थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। धन्नवाद जी। लिखा करदे न, वैरी नाइस कविता, क्या बेहतरीन कविता लिखी दी ऐ पंडित होरें, तुं'दा स्वागत करा करदे न। ते श्याम लाल जी, तुं'दा बी मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अंग्रेज चंद जी, जी। अंग्रेज चंद जी कड़केआल सूल थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और इक बेहतरीन गायक, बेहतरीन लेखक न, लिखा करदे न, पंडित साहब जी welcome, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, वैरी नाइस प्रोग्राम पंडित जी। ते अंग्रेज चंद जी, तुं'दा बी मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। संदीप उधमपुरी। जी, जी। संदीप उधमपुरी जिसलै नांऽ आई जंदा ऐ ते उसलै में आखगा कि नमीं पीढ़ी आस्तै इक प्रेरणा स्रोत ऐ मेरा निक्का भ्राऽ। जी, जी। जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ ओह्दे आस्तै इक प्रेरणा स्रोत ऐ कि किन्नी बेहतर शैली दे कन्नै संदीप उधमपुरी ने अपनियां रचनां जेह्ड़ियां न लिखी दियां। इक बेहतरीन नौजवान डोगरी कवि, जी। जिसने मां बोली डोगरी दी सेवा दे बिच निक्की बरेसा थमां गै कम्म शुरू करी ओड़दा। जी, जी। निक्की बरेसा दे बिच गै कम्म शुरू करी ओड़दा और मतियां सारियां कविता पंडित जी इ'नें लिखी दियां न और क्या जन जागृति ऐ उ'नें कविताएं दे बिच। लिखा करदा ऐ, जय माता दी संदीप जी और पंडित मोहन लाल जी, बहुत ही प्रेरणादायक लेखक है, नमस्कार। धन्यवाद जी, नमस्कार। संदीप उधमपुरी जी, तुं'दा बी मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, और तुं'दी शैली दी बड़ी कदर करदा ऐ पेज, जेह्ड़े तुसें अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच अपनी शैली दे राहें रचना लिखी दियां न और मां बोली डोगरी दा मान बधाए दा। मता-मता धन्नवाद। राकेश शास्त्री जी लिखा करदे न, अति सुंदर पंडित मोहन लाल जी, तुं'दा मता-मता स्वागत। धन्नवाद। सुरेश शर्मा जी, माता वैष्णो देवी दे आधार शिविर कटरा थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। जय माता दी। जय माता दी। जय माता दी सुरेश शर्मा जी, मता-मता स्वागत। श्याम लाल बलवती जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। और इक मैं आखगा कि आदर्शवादी अध्यापक न। जी, जी। शिक्षा दे खेतर दे बिच इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ, ओह् लेआइयै बच्चें गी पढ़ा करदे न और बच्चें गी देश दे प्रति जीने दा जज्बा जेह्ड़ा ऐ, ओह् सखा करदे न। मेरे बड्डे भ्राऽ श्याम लाल बलवती जी लिखा करदे न, संदीप जी बहुत खूब खोजी, बड़ियां सारियां कवितां आखी सकने, बहुत कुछ लिखे दा ऐ पंडित जी, सचमुच प्रशंसा दे काबिल न। बड़े सारे कमेंट कीते दे न। ते मैं बड्डे भ्राऽ श्याम लाल बलवती जी दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना कि तुस इन्ना मान बधांदे ओ और सैह्योग करदे ओ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी गी। तुं'दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। साक्षी भगत हाट जी, साक्षी भगत हाट जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। जी, जी। और मैं आखगा कि इन्ना सपोर्ट करदियां न साढ़े हर कार्यक्रम गी, इक सनेहा गी डुग्गर प्रदेश दे घर-घर पजांदियां न अपने शेयर दे माध्यम दे कन्नै और कमेंट दे माध्यम दे कन्नै आई दी शख्सियत दा मान बधांदियां न। लिखा करदियां न, नाइस, अति सुंदर, बड़ा गै सराहनीय कार्य करा करदे न पंडित जी। साक्षी भगत जी दा बी मता-मता धन्नवाद, मता-मता स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। पंडित मोहन लाल जी, एह् मेरे स्हाब कन्नै तुं'दे गै घर दा गै कमेंट आवा करदा ऐ। सभी डुग्गर प्रेमियें दा शुक्रिया। एह् तुं'दे घर दा गै, तुं'दे गै नंबर दे उप्परा दा कमेंट आया ऐ। जी। ते इक बेहतरीन कमेंट आया ऐ तुं'दी, परिवारजन जेह्ड़े साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न ते ओह् कमेंट करा करदे न, तुं'दे गै मोबाइल दे उप्परा कमेंट कीता ऐ कि सारे डुग्गर प्रेमियें दा स्वागत ऐ। ते पंडित जी, जेह्ड़े न सामनै बेहियै सारें दा स्वागत करा करदे न ते जेह्ड़े उं'दे परिवार आह्ले साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, अस उं'दा मता-मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। विवेक जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, स्वागत करा करदे न तुं'दा। शिवम थरमट जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, स्वागत करा करदे न। गीता खजूरिया जी, गीता खजूरिया जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और तुं'दा स्वागत करा करदियां न। मेरी बड्डी भैन। क्या बात ऐ, चरण वंदना जी। मैं बी निक्का भ्राऽ तुं'दा, केह् आखदे, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुं'दा मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ और लिखा करदियां न, "वीर जी बहुत ही बढ़िया राय दे रहे हो।" ते राय और सनेहा एह् सांझा करियै अस डुग्गर प्रदेश दे बिच पजाने दा प्रयास करा करदे आं और पंडित जी कोला दा बहुत कुछ सिक्खने गी मिला करदा ऐ और तुं'दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ अपने निक्के भ्राऽ हुंदे उप्पर जेह्ड़ा ऐ बड़ा बेहतरीन ऐ, जेह्दी बदौलत ओह् सफलता कन्नै अपना कार्य करा करदे न। मता-मता स्वागत, मता-मता सत्कार। डुग्गर प्रदेश दी इक महान हस्ती जि'नें मां बोली डोगरी दे लेई मता सारा कम्म कीता। जी, जी। छड़ा डुग्गर प्रदेश दे बिच गै नेईं, बक्ख-बक्ख प्रांतें दे बिच जाइयै, बक्ख-बक्ख प्रदेशें दे बिच जाइयै, पूरे देश दे बिच मां बोली डोगरी दा बोध कराया, देशवासियें गी पंछान कराई। केईं नाटक जेह्ड़े इ'नें मां बोली डोगरी दे बिच कीते, जेह्दे बिच खासी तौर दे उप्पर जेह्ड़ा इं'दा नाटक बाबा जित्तो इ'नें कीता, पूरे देश दे बिच उसने बड़ा नांऽ कमाया। सुदेश सुल्तानपुरी साहब। जी, जी, महान हस्ती गी मेरा नमस्कार जी। सुदेश सुल्तानपुरी साहब मेरे बड्डे भ्राऽ लिखा करदे न, "मता अच्छा लग्गेआ इं'दे कन्नै मिलियै, बजुर्ग लोकें गी एह् वार्ता मती गै पसंद आई, युवा पीढ़ी गी सिक्ख मत दी मती जरूरत ऐ।" ते बड़ा गै तुं'दे स्नेह गी बड़ी ज्यादा सराहना कीती ऐ उ'नें। उ'नें आखेआ कि जेह्ड़े अज्ज दी पीढ़ी ऐ, उसी ऐसी सिक्ख मत बड़ी जरूरी ऐ, बड़ी लाजमी ऐ। और तुस जेह्ड़ा सनेहा देआ करदे ओ, मता गै शैल सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् नमीं पीढ़ी आस्तै जा करदा ऐ। ते मैं आखगा कि मेरे बड्डे भ्राऽ जेह्ड़े सुदेश सुल्तानपुरी साहब न, उं'दा बी जेह्ड़ा सनेहा ऐ, ओह् सनेहा ऐ कि मां बोली डोगरी दा मान बधाना ऐ। मां बोली डोगरी दा मान साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें मां बोली डोगरी दा मान सम्मान करना जरूरी ऐ। ते मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ सुदेश सुल्तानपुरी साहब दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अमित बड़ियाल जी लिखा करदे न, "जय श्री राम।" विकास खजूरिया जी तुं'दा स्वागत करा करदे न। संदीप गुप्ता जी लिखा करदे न, "Great man, very much down to earth", कि जमीन कन्नै जुड़े दे इंसान न पंडित होर, तुं'दा स्वागत करा करदे न संदीप गुप्ता जी। अंबिका शर्मा जी लिखा करदियां न, "ग्रेट मैन, ऐसे ही डुग्गर प्रदेश को आगे लाते जाएं, लाजवाब।" पंडित जी, मता-मता स्वागत। थुआड़ी कविता पढ़ियै बहुत सोह्नी, बहुत बधिया। कल्पना तेजस्विनी संदीप जी लिखा करदियां न, मता-मता स्वागत। हर्ष थरमट जी, तुं'दे गै जी, जी। जेह्ड़े सुंदरानी दे इक नौजवान समाज सेवक न, मैं आखी सकना कि नौजवानें दे बिच इक समाज सेवा दा जज्बा जेह्ड़ा ऐ, ओह् हर्ष थरमट हुंदे बिच मता सारा लभदा ऐ। और लिखा करदे न हर्ष थरमट, "जय श्री राम पंडित जी, तुं'दा मता-मता स्वागत ऐ।" जय श्री राम जी। अश्विनी शर्मा जी, अश्विनी शर्मा जी मेरे बड्डे भ्राऽ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत स्तंभ न और तुं'दे गै इलाके जेह्ड़े झज्जरे ढक्क थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, जेह्ड़ा झज्जर दे उप्पर तुसें लिखे दा ऐ, ते उत्थां दे गै कन्नै गै उत्थां दे कंढे दे उप्पर रौंह्दे न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" ते अश्विनी शर्मा जी दा बी मता-मता स्वागत, मता-मता सत्कार। सुनीता कौल शर्मा जी लिखा करदियां न, "बहुत खूब।" कल्पना तेजस्विनी संदीप जी परतियै कमेंट करा करदे न, मते सारे कमेंट आवा करदे न, बड़े सारे कमेंट रेही गे पंडित जी। मैं सारे दर्शकें कोला माफी चाहगा कि तुसें बड़ा मान बधाया ऐ साढ़ी अज्ज दी शख्सियत दा। जे मैं कमेंट गै पढ़दा रेहा ते कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् अधूरा रेही जाना। ते असें कुछ चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् सांझी करनी ऐ, कुछ रचना जेह्ड़ियां न ओह् पंडित हुंदियां होर सुननियां न। ते पंडित जी, हून आई जंदी ऐ गल्ल अगले सवाल आह्ले पासै। जी, जी। जिसलै अस अगला सवाल करचै इक बेहतरीन कवि दे कन्नै, ते उस कवि दी शैली गी दिखदे अस इक सवाल उं'दे कन्नै करना चाह्न्ने आं कि एह् कविता लिखने दा तुसें मन कदूं थमां बनाया? क्या एह् सोच तुं'दे अंदर बचपन थमां ही, जां जिसलै जवानी दे बिच तुसें अपने इलाके दे नज़ारे पूरे तरीके दे कन्नै दिक्खे, उत्थां दी सुंदरता बड़े बरीकी कन्नै भक्खी, ते उसलै तुसें एह् आह्ली शुरुआत कीती? अस चाह्गे कि तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ कि एह् लिखने दी शुरुआत तुसें कदूं थमां कीती दी ऐ? संदीप जी, गल्ल एह् ऐ कि तुसें बड़ा अच्छा जेह्ड़ा प्रश्न मिगी पुच्छेआ ऐ। स्कूल पढ़दे पढ़दे गै जिस बेल्लै 12मीं क्लासै च पुज्जे, 11मीं 12मीं च, उत्थै इक कवि हे सूर्यकांत त्रिपाठी निराला। क्या बात है। ते उं'दे में जीवन चरित्र दे बारे जिस बेल्लै पढ़ेआ कि उं'दा जीवन जेह्ड़ा बड़ा संघर्षपूर्ण हा और थोह्ड़ी जेही उं'दी ज्यादा शिक्षा बी निं ऐ ही, पर उ'नें ऐसियां ऐसियां रचनां जेह्ड़ियां लिखी दियां, जेह्ड़ियां असेंगी 12मीं क्लासै बिच पढ़ने गी थ्होइयां। तो मेरा बी मन बनेआ कि में बी किश लिखां, ते में निक्की जेही कोशश कीती लिखने दी। हिंदी च लिखना शुरू कीता। ते हिंदी च लिखदे लिखदे में इक कताब लिखी, जेह्दा नांऽ रक्खेआ नन्हे मुन्ने बच्चों की मुंह बोलती तस्वीर। क्या बात है। ते ओह् अजें बी मेरे कोल पेदी ऐ, पर में ओह् छपाई निं सकेआ उसी, की के साढ़ी अजें बी घर दी जेह्ड़ी आर्थिक स्थिति इन्नी अच्छी नेईं ऐ ही। क्या बात है। ते ओह् जेह्ड़ी नन्हे मुन्ने बच्चों की मुंह बोलती तस्वीर जेह्ड़ी कताब ही, ओह् में लिखी जेह्ड़ी, बड़े अपने जेह्ड़े मेरे संपर्क बिच लोक हे, उ'नेंगी दस्सी, ओह् बड़े खुश होए। और उ'नें मिगी आखेआ कि इसी तुस रेडियो स्टेशन लेइयै जाओ। में गेआ रेडियो स्टेशन युवावाणी सर्विस उप्पर, में दस्सी उ'नेंगी। उत्थूं दे डायरैक्टर थे जेह्ड़े, ओह् हे शमिंदर कुमार शर्मा होर। उ'नें दिक्खी मिगी, उ'नें कंट्रैक्ट दित्ता, उ'नें मिगी बुलाया उत्थै, मेरे प्रोग्राम होए, उत्थै कार्यक्रम होए, कवि गोश्ठियें च हिस्सा लैता। उत्थै साढ़े संदरानी दे इक डायरैक्टर थे रेडियो दे, जेह्ड़े डोगरी दा कार्यक्रम करांदे होंदे हे। जी। उं'दा नांऽ सी एल शर्मा। क्या बात। चुन्नी लाल शर्मा, ओह् इक महान हस्ती न। उ'नें मिगी आखेआ, "भाई, मेरी संदरानी दा कोई जागत इत्थै आए दा, ते कौन जागत?" में आखेआ, "में आं।" ओह् रौंह्दे जम्मू गै हे, ते में बी उं'दे कन्नै पहचान निं ऐ ही। जिस बेल्लै उं'दे कन्नै मलाटी होई, ते उ'नें मिगी बड़ी पिट्ठ ठोरी, मेरी शाबाश दित्ती और मिगी आखेआ कि डोगरी च लिख बच्चू तूं। क्या बात। डोगरी जेह्ड़ी साढ़ी मां बोल्ली ऐ, हिंदी बड़ी शैल लिखी दी तूं, पर डोगरी च लिख। ते में डोगरी पढ़ी दी नेईं। डोगरी ते इ'यां अस आम बोलचाल दी भाशा, साढ़ी डोगरी भाशा ऐ। में सारें गी एह् सनेहा बी दें कि डोगरी जेह्ड़ी ऐ, अपने बच्चें कन्नै बोलो। मां प्यो बी जेह्ड़े न, ओह् बी अपने बच्चें गी डोगरी जेह्ड़ी ऐ, बड़ी जरूर सखाओ। ऐसा निं ऐ कि बच्चे हिंदी गै सखानी, हिंदी उ'नें स्कूल जाइयै सिक्खी लैनी, पर डोगरी जेह्ड़ी ऐ, उसी की लुप्त करा दे? मां बोल्ली ऐ, तो मां बोल्ली च अस पंजाब बिच जन्ने, पंजाबी भाशा च लोक गल्ल करदे, तो अस अपनी मां बोल्ली गी लुप्त की करचै? तो उ'नें मिगी आखेआ कि तूं डोगरी च लिख। ते में डोगरी लिखने दा प्रयास कीता। इक कताब खरीदी, मारुए दियां मिंजरां। क्या बात है। ते असें संस्कृत रक्खी दी ही उस बेल्लै, संस्कृत बी इक सब्जैक्ट होंदा। संस्कृत रक्खी दी, साढ़े पिता होरें आखेआ कि अस पंडिताई करने, साढ़ा पेशा बी इ'यै, संस्कृत रक्खनी। तो असें जागत, जेह्ड़े दोस्त साथी होंदे हे, उं'दे कोला कताब लैनी, मारुए दियां मिंजरां, ते बेह्ला टैम बिच ओह् पढ़नी, बड़ी अच्छी लग्गी। मंगते दा घराट क्हानी ही इक। बाकी इक कवि हे ओह्दे बिच, ते उं'दी में रचना दिक्खी, उ'नें लिखे दा हा, कोई कवि ऐसा धारें ब्हारें दे बारे च लिखै। ते मेरे मनै च बी ख्याल जागेआ कि एह् धारां इन्नियां शैल सुंदर शलैपे, एह् बगदे पानी, नदियां, नाले, ते होर एह् डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, एह्दे बारे च किश लिखेआ जा। में कोशश कीती, में कोई बड़ा बड्डा साहित्यकार निं ऐ, में कोशश करदा रौह्न्ना, जेह्दे कोल बी जन्ना, कोई साहित्यकार कोल जन्ना, ओह्दे कोला मिगी जरूर किश ना किश सिक्खने आस्तै मिलदा। क्या बात। साढ़ियां उधमपुर दियां इक महान हस्ती न, में शत शत नमन करना उ'नेंगी, श्रीमती कुसुम शर्मा अंतरा जी। क्या बात है, क्या बात है। जिंदे कन्नै मिलियै अ'ऊं गदगद होई गेआ और मिगी बड़ी अच्छियां प्रेरणा मिलियां। क्या बात। ते ओह् हर भाशा बिच लिखदियां न। उ'नें डोगरी च ओह् लिखदियां, हिंदी च ओह् लिखदियां, उर्दू च ओह् लिखदियां, पंजाबी च ओह् लिखा करदियां न। और उं'दियां गजलां जेह्ड़ियां न, ओह् पूरे हिंदुस्तान बिच प्रसिद्धि प्राप्त करी दी। जिस बेल्लै उं'दे पति जेह्ड़े सुभाष शर्मा होर, में उं'दे कन्नै बी मिलेआ और ओह् बी समाज सुधारक न। जिस बेल्लै इं'दे दौनीं महान हस्तियें कन्नै मेरी मुलाकात होई, तो इ'नें बी मिगी जेह्ड़ी बड़ा प्रोत्साहित कीता लिखने आस्तै। और सारें शा ज्यादा जेह्ड़े लिखने आस्तै मिगी प्रोत्साहित करने आह्ले मेरे गुरु, उं'दे कोला दूसरी जमातै च में भूगोल पढ़े दा, प्रोफेसर श्रीमान शिव निर्मोही जी, जेह्ड़े उ'नेंगी शत शत नमन ऐ मेरा। क्या बात। ते उ'नें पैंथल दे रौह्ने आह्ले, अजकल इत्थै हाउसिंग कलोनी उधमपुर रौंह्दे न। उ'नें मेरियां जिस बेल्लै रचनां दिक्खियां, सुनियां मेरे कोला, मेरी पिट्ठ ठोरी और मिगी आखेआ, "बच्चू, तूं कताब छपा, तूं बड़ी शैल रचना लिखी।" ते में ओह् फ्ही उं'दे आखने बाद गै कताब छपाने दी कोशश कीती ते कताब छपाई। हून में बड़ियां हारियां होर बी रचनां लिखी दियां न और जल्दी गै कोई कोशश ऐ मेरी कि इक कताब होर जेह्ड़ी ऐ कड्ढनी ऐ, पर अजें थोह्ड़ा ठैह्रियै कड्ढनी ऐ कताब। इ'यां गै में जिस बी शख्सियत कश जन्ना, ते ओह्दे कोला किश ना किश सिक्खने गी मिलदा, चाहे ओह् मेरे कोला निक्का ऐ, चाहे बड्डा ऐ। इ'यां गै इक रामनगर बिरनू ग्रांऽ च नौकरी करदियां न स्कूल, सरकारी स्कूल टीचर न, श्रीमती रेखा ठाकुर होर। क्या बात है, क्या ओह् बी उं'दा, में उ'नेंगी फोन करियै केईं बारी कोई अक्खरें दी कन्फ्यूज होई जा जिस बेल्लै, ते में उं'दे कोला पुछदा रौह्न्ना। और नीलू थापा होर न, जेह्ड़ियां बड़ियां अच्छियां लेखक न। क्या बात। में उं'दे कोला बी केईं किश सिखदा रौह्न्ना, उ'नेंगी फोन करियै पुछदा रौह्न्ना, जेह्ड़ी गलती कोई होआ दी होऐ। तो में अपने कोला निक्के बड्डे सारें कोला किश ना किश सिक्खने आस्तै मिगी जरूर मिलदा। क्या बात है पंडित जी। पंडित जी, में आखगा कि इंसान, कुसै ने आखे दा निं कि झुकदा ऐ उ'ऐ ऐ जेह्ड़ा भरे दा होंदा। जी, जी। ते जेह्ड़ा इ'यै अधूरा होंदा ते ओह् उछलदा बड़ा ऐ, ओह् उछलदा बड़ा ऐ। और तुसें ऐसे अपने, में आखगा कि अक्खर रक्खे न, तुसें हर इक कोला दा जो कुछ सिक्खे दा ऐ, उसी बड़ा सम्मानपूर्वक जेह्ड़ा ऐ इक सनेह दे बिच रक्खेआ। और तुसें दस्सेआ कि बचपन थमां गै तुसें गी एह् शौक हा लिखने दा। जी। और तुसें बचपन दे बिच गै ओह् कताबां लेई लैतियां जिंदे बिच बड्डे साहित्यकारें दियां कवितां हियां, उ'नेंगी पढ़ेआ, उ'नेंगी पढ़ियै उं'दे कोला दा प्रभावित होइयै तुसें कोशिश करी ओड़ी। ते फ्ही ओह्दे बाद कुछ ऐसियां शख्सियतां तुसें गी मिलियां, तुसें नांऽ लैता कुसुम शर्मा अंतरा जी दा। जी, जी। कुसुम शर्मा अंतरा जी, में आखगा कि डुग्गर प्रदेश दियां, कि इसलै देश दे बिच बड़ा उ'नें नांऽ कमाए दा ऐ। जी। उं'दियां गजलां, उं'दियां कवितां, चाहे ओह् डोगरी होन, चाहे ओह् हिंदी होन। जी, जी। ते में आखगा कि ओह् बड़ी प्रसिद्धि हासल कीती दी ऐ उं'दी कविताएं। बड़ा बड्डा नांऽ ऐ कुसुम शर्मा अंतरा। अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां और उं'दे पतिदेव, में आखगा कि श्रीमान क्या आखदे सुभाष शर्मा भारती जी, जेह्ड़े कि इक बेहतरीन समाज सेवक न और में आखगा कि मेरे बड्डे भ्राऽ न। जी, जी। में आखना कि बड़ा प्यार दिंदे न ओह् अपने निक्के भ्राऽ गी, संदीप गी, और बड़ा सैह्योग करदे न। और कुसुम शर्मा अंतरा होर बी बड़ा सैह्योग करदियां न। और में आखगा कि सच्चाई ऐ, एह् जे गल्ल तुसें आखी ऐ कि बहुत कुछ सिक्खने गी मिलदा, बड़ी प्रेरणा मिलदी ऐ उं'दे कन्नै मिलने आं ना जिसलै, बड़ी प्रेरणा मिलदी ऐ। अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न ते में कुसुम शर्मा अंतरा जी दा और उं'दे पतिदेव श्री सुभाष शर्मा भारती जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। जी, जी। ओह्दे कन्नै गै जेह्ड़ा तुसें नांऽ लेआ ऐ, ओह् नांऽ ते में आखगा कि साढ़े लेई साढ़ा स्वाभिमान ऐ। ओह् ते साढ़ा स्वाभिमान ऐ, साढ़े डुग्गर प्रदेश दा स्वाभिमान ऐ, साढ़े देश दा स्वाभिमान ऐ। ओह् नांऽ इक बहुत बड्डा नांऽ, बड़ा गै बड्डा नांऽ, बड़ा बड्डा कद, जी, जेह्ड़े प्रोफेसर शिवदत्त निर्मोही साहब, जी। पद्म श्री प्रोफेसर शिवदत्त निर्मोही साहब, जि'नें में आखगा कि पैदल चलियै जी, जी। पूरा डुग्गर प्रदेश के पूरा देश जेह्ड़ा ऐ, उसी, ओह्दा कोना कोना जेह्ड़ा ऐ, उसी दिक्खेआ और उसी लिखेआ। जी। और में आखगा कि दुनिया तकरा दा इक ज्ञान पजाया पूरा। जी। बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा दुनिया तकरा पजाया। और मता सारा उं'दे कोला दा असेंगी सिक्खने गी मिलदा ऐ और आशीर्वाद ऐ उं'दा साढ़े उप्पर। में आखगा कि, और तुसें सनाया ऐ कि उ'नें किन्ना तुसेंगी प्रेरित कीता। जी, जी। किन्ना प्रेरित मेरे गुरु महाराज। किन्ना प्रेरित कीता। में आखगा कि ओह् ते सारें दे गुरु न, सभनीं गी उं'दे कोला दा सिक्खने गी मिलदा ऐ। ते अस ते, में आखगा कि अस ते उं'दे चरणें दी धूड़ बनियै आए आं कि कदें उं'दे चरणें दी धूड़ थ्होई जा ते ओह् बी मत्थै लाई ओड़चै। जी, जी। ते साढ़ा जेह्ड़ा ऐ कार्यक्रम बी सफल होई जंदा और सनेहा बी सफल होई जंदा, क्योंकि इन्ना कुछ उं'दे कोल ऐ, इन्ना बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ उं'दे कोल ऐ। और अगर प्रोफेसर पद्म श्री शिवदत्त निर्मोही साहब साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, सारें कोला पैह्ले मेरी तरफ दा उ'नेंगी प्रणाम ऐ और मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी उं'दा मता मता स्वागत सत्कार। ओह्दे कन्नै गै तुसें रेखा ठाकुर जी दा नांऽ लेआ ऐ, जी। ते रेखा ठाकुर जी दी बी क्या मिसाल देचै, में आखेआ कि बेमिसाल, क्या कविता लिखी दियां न। जी, जी। क्या बेहतरीन कविता लिखी दियां, क्या बेहतरीन रचना जेह्ड़ियां ओह् लिखियै उ'नें डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दा मान बधाए दा ऐ, जी। सम्मान बधाए दा ऐ। ते ओह्दे कन्नै गै अपना स्वाभिमान जेह्ड़ा ऐ उसी बी उच्चा कीता ऐ। जी, जी। जिसलै अस मां बोली दा मान बधागे ते साढ़ा स्वाभिमान जेह्ड़ा ऐ ओह् बधना गै बधना ऐ। ते रेखा ठाकुर जी अगर साढ़ा इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न ते उं'दा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते नीलू थापा जी। जी, जी। नीलू थापा जी दा तुसें नांऽ लेआ, इक बेहतरीन, में आखगा कि कवयित्री, जि'नें मतियां सारियां कवितां मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच लिखियां और डुग्गर प्रदेश दे बिच के देश दे बिच मां बोली दा मान बधाया। जी। ते अगर ओह् बी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न ते पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इ'नें सारी शख्सियतें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ कि तुसें इक बेहतरीन, बेहतरीन साहित्यकार, बेहतरीन कवि, बेहतरीन लेखक दा जेह्ड़ा सैह्योग कीते दा ऐ, ओह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं ते मता मता स्वागत करने आं। ते पंडित जी, हून अस चाहगे कि कोई कविता जेह्ड़ी ऐ तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, क्योंकि मते सारे कमेंट करियै दर्शकें तुं'दा बड़ा जेह्ड़ा स्वागत कीते दा ऐ, उं'दे स्वागत दे बिच कोई अपनी बेहतरीन कविता जेह्ड़ी ऐ ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। जी, जी। मेरी कविता जेह्ड़ी ऐ, एह्दा सिरलेख ऐ दुक्खें दी क्हानी। क्या बात है। संदीप जी, गल्ल एह् ऐ कि नशे जेह्ड़े अजकल बड़े होई गेदे। जी। सारें शा पैह्लें जेह्ड़ा शराब दा नशा ऐ, इसने नौजवानें गी घेरी लेदा ऐ और एह्दे कन्नै बड़ियां मुश्कलातां पैदा होई जंदियां। जेह्ड़ा इक नौजवान शराब दे घेरे च आई जंदा जिस बेल्लै, नशा ते कोई बी चंगा निं ऐ, पर शराब बी इक ऐसा नशा ऐ जेह्ड़ा संसार गी, नौजवानें गी खोखला करी बैठे दा ऐ। जी। उस्सै नशे दे बारे च में लिखे दा इक बेचारी कोई जेह्ड़ी एह्दी शकार होई दी ऐ, ओह्दे बोल न। कैंत मेरा नशें भरोचा, दस्सो कि'यां में जीना ऐ। कैंत मेरा नशें भरोचा, दस्सो कि'यां में जीना ऐ। थोह्ड़े नै रज्ज निं होंदा, पौआ उ'न्नै पूरा पीना ऐ। क्या बात है। पीयै सौना निं दिंदा, पीयै सौना निं दिंदा, कच्चियां कढदा गालीं, भांडें गी भन्नी सुट्टदा, डोह्ल्ली छुड़दा दालीं। कम्म काज किश निं करदा, कि'यां करना गुजारा? कम्म काज किश निं करदा, कि'यां करना गुजारा? किश आखां तां मोआ मिगी पौंदा मारा। हारी सारी करा दा अज्ज ओह्दी गै भंडी, जागतें गी कि'यां पढ़ां, पैसा निं रेह्दा गंढी। इस्सी कदें बी भाखा नेईं टब्बरै च बिंद समीना ऐ। इस्सी कदें बी भाखा नेईं टब्बरै च बिंद समीना ऐ। कैंत मेरा नशें भरोचा, दस्सो कि'यां में जीना ऐ। अग्गें आखदा, बिंद लिहाज निं करदा, मिगी मक्कें आंगर कुटदा। बिंद लिहाज निं करदा, मिगी मक्कें आंगर कुटदा। कदें मेरी बांह् मरोड़दा ते कदें मेरा चूंडा पुटदा। बिंद दया धर्म निं जागतें गी छुड़दा डंडै मुक्के दी। बिंद दया धर्म निं जागतें गी छुड़दा डंडै मुक्के दी। पिछले म्हीने बी एह् बांह् भन्नी गेआ हा कुक्के दी। एह्दे कोला दा हून डरदी डरदी गै जीनी अ'ऊं। एह्दे कोला दा हून डरदी डरदी गै जीनी अ'ऊं। रक्खी दी में मशीन मड़ो टल्ले सीनी अ'ऊं। क्या बात है। आखदा छंड मशीनें गी, आखदा छंड मशीनें गी, इत्त किश निं सीना ऐ। कैंत मेरा नशें भरोचा, दस्सो कि'यां में जीना ऐ। बड़े बारी उसी अ'ऊं भांची भांची आखदी रौह्नी, शिवें दी सगंधी देई देई समझानी ते ठाकदी रौह्नी। नेईं बवेआं तूं मड़ा लुच्चे लफंगें दी कारें च, नेईं बवेआं तूं मड़ा लुच्चे लफंगें दी कारें च, नेईं गै जायां हून तूं उ'नें ठेकें दे बारें च। एह् कदें बी गल्ल कुसै दी नेईं मनदा ऐ, अद्धी हारी रातीं आइयै भित्तें गी भन्नदा ऐ। कोई ते आइयै समझाओ, मेरे शा निं इस मनीना ऐ। कोई ते आइयै समझाओ, मेरे शा निं इस मनीना ऐ। कैंत मेरा नशें भरोचा, दस्सो कि'यां में जीना ऐ। अग्गें आखदा, खेड़ी पेदी मड़ो साढ़ी सारी गै बाड़ी ऐ। क्या बात। खेड़ी पेदी मड़ो साढ़ी सारी गै बाड़ी ऐ। इस चौड़े निं लगदे, ना गै लगदी ध्याड़ी ऐ। लेई कुंदाल बाड़ी गुड्डी फाटी राह्नी अ'ऊं, साग सब्जी पिप्पल भट्टा चाएं कन्नै लान्नी अ'ऊं। घरा दा निकली एह् सारा दिन फिरदा रौंह्दा, घरा दा निकली एह् सारा दिन फिरदा रौंह्दा, अपने दोस्त यारें कन्नै भूंड बनी घिरदा रौंह्दा। इसी कोई बी फर्क नेईं, भाएं दब्बी मारो मीना ऐ। कैंत मेरा नशें भरोचा, दस्सो कि'यां में जीना ऐ। लास्ट बंद ऐ। कुसै कन्नै हिरखै दा एह् कूंदा नेईं बोलदा, कुसै कन्नै हिरखै दा एह् कूंदा नेईं बोलदा, जंदरें भन्नी भन्नियै संदूखें गी एह् फरोलदा। मेरे आस्तै बी हून फाही बनी गेदी ऐ भारी, गुआई बैठे दा एह् काकल सारे सरकारी। खाई पीयै एह् किश धिक्के लैंदा औंदा ऐ। खाई पीयै किश धिक्के लैंदा औंदा ऐ। कदें दरोआजै च ते कदें गैह्ला पुट्ठा पौंदा ऐ। भन्नी गेदा लत्तां बाहीं, होई गेदा अंग हीना ऐ। भन्नी गेदा लत्तां बाहीं, होई गेदा अंग हीना ऐ। कैंत मेरा नशे भरोचा, दस्सो कि'यां में जीना। क्या बात ऐ पंडित जी, क्या बात ऐ। में आखगा कि इक कुसै धी दी दुख भरी क्हानी जेह्ड़ी ऐ, उसी तुसें इस तरीके दे कन्नै छेड़े दा ऐ, इस तरीके दे कन्नै लिखे दा ऐ। और में आखगा कि पूरा ओह् हाल जेह्ड़ा कोई इक ऐबी कबाबी शराबी जी, जी। खसम कुसै दा धियै दा ऐ ते ओह्दा दुख जेह्ड़ा ऐ तुसें अपनी कविता दे बिच किस तरीके दे कन्नै पूरे डुग्गर प्रदेश दे सामनै रक्खेआ कि एह् नशा जेह्ड़ा ऐ, नशा इंसान इक करदा ऐ, जी। लेकिन भोगदा उसी पूरा परिवार ऐ। बिल्कुल। भोगदा उसी पूरा परिवार ऐ। बच्चे किस कदर दरबदर होंदे न। जी, जी। तुसें दस्सेआ ऐ कि कोई ना ते ओह् कोई ध्याड़ी लाई सकदा, ना ओह् कोई कम्म करी सकदा, ना बाड़ी बाही सकदा, बाड़ियां सगाड़ियां खेड़ियां पेदियां, लगदी निं उसने ध्याड़ी। जी, जी। बड़ी बेहतरीन। ओह्दे बाद अगर ओह् इक आपूं बी घरै, एह् सच्चाई ऐ कि अगर ओह् आपूं बी घरै दे बिच कोई कम्म करदी ऐ ते उसी ओह् बी कम्म निं करन देना। जी, जी। एह् शराबी दी पन्छान ऐ। जी। एह् ऐबी दी पन्छान ऐ कि अगर ओह्दी घरै आह्ली कोई कम्म बी करा करदी ते उसी ओह् बी कम्म निं करन देना, उसी ओह् बी कम्म बड़ा खलदा कि एह् कि'यां करा करदी ऐ। जी, जी। ते एह् में आखना चाहगा कि समाज दे बिच इक बड़ी बड्डी बुराई ऐ, एह्दे थमां दूर रौह्ना लोड़चदा ऐ। असें साफ सुथरा समाज बनाना ऐ। बिल्कुल। असें ऐसा बलशाली समाज बनाना ऐ जेह्दे बिच नौजवान साढ़े जेह्ड़े न, ओह् ऐसे बलबीर नौजवान होन, जी, जी। जेह्ड़े देश हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच कम्म करन। जी। राष्ट्र प्रेम उं'दे बिच होऐ, एह् नशे विशें कोला दा दूर होन, बिल्कुल। जेह्दे कन्नै उं'दा परिवार जेह्ड़ा ऐ ओह् बी खुश होई सकै, समाज बी खुश होई सकै और देश उं'दे उप्पर गर्व करै, जी। देश उं'दे उप्पर अभिमान करै। ते बड़ी गै प्यारी कविता, बड़ी गै शैल कविता और मते गै शैल अक्खर तुसें एह्दे च परोए दे न। पंडित जी, बड़ा मजा आया तुं'दी इस कविता गी सुनियै। अस चाह्न्ने आं कि एह्दे कन्नै कन्नै गै तुस इक कविता होर असेंगी सनाओ, क्योंकि मता सारा समां होई गेआ हून तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करदे, ते एह्दे बाद असें तुं'दे कन्नै इक दो सवाल होर करना ऐ, ते ओह्दे बाद कार्यक्रम खत्म करना ऐ। ते अस चाह्गे कि इक कविता तुस जेह्ड़ी ऐ होर असेंगी सनाओ। में जेह्ड़ी एह् कताब लिखी दी ऐ, धारें दा शलैपा, में चाह्गा कि इस्सै चा में अपनी इक रचना सनां। सोह्नियां धारां। साढ़े देसै दियां धारां अत्त गै सोह्नियां, साढ़े देसै दियां धारां अत्त गै सोह्नियां, मन पलचोई जंदा, एह् न मन मोह्नियां। एह् गल्लां करदियां न जाई शमानै कन्नै, गासै नेईं छ्होंदियां एह् मड़ो ब्हानै कन्नै। जड़ियां बूटियां इ'नें हिरखै ने पाली दियां, इं'दे उच्चै कींगरै पर पिंडियां काली दियां। सैलतन बी सारै गै छाई गेदी ऐ रुआर पार, सुंका पेई गेदे रुक्ख बूह्टे चीड़ ते देआर। डंगर चारदे लोक कन्नै पांदे फलौनियां, साढ़े देसै दियां धारां अत्त गै सोह्नियां, मन पलचोई जंदा एह् न मन मोह्नियां। क्या बात। अगला बंद ऐ, दिक्खो खूहें बैठे दे कबूतर तित्तरें गी, मन डरी जंदा सुनी गरजदे चित्तरें गी। क्या बात। उच्चियां ढक्कियां ते लम्मे लम्मे न फेर, इ'नें धारें गै रौंह्दे न रिछ कन्नै शेर। बाह्रे सिंगें ते हरण इ'नें प्हाड़ें बसदे न, धारें दे नजारे दिक्खी माह्नू हसदे न। मनै दियां मौजां होर निं कुतै थ्होनियां, साढ़े देसै दियां धारां अत्त गै सोह्नियां, मन पलचोई जंदा एह् न मन मोह्नियां। गरने फुल्लें कन्नै फुल्ली गेइयां रालीं, गरने फुल्लें कन्नै फुल्ली गेइयां रालीं, पाड़े ते भिड्डड़ां देआ करदियां छालीं। गद्दी बकरियां लेई आवा दा ऐ पारे दा, अग्गें सेहै ने बी खक्खरा ऐ खलारे दा। भरैड़ियें ते गिद्दें बथ्हेरी रौली पाई दी, भरैड़ियें ते गिद्दें बथ्हेरी रौली पाई दी, भोएं ते नौलें बी दौड़ो दौड़ी लाई दी। इत्थै कुदरती नजारें ने गोदां भरोनियां, इत्थै कुदरती नजारें ने गोदां भरोनियां, साढ़े देसै दियां धारां अत्त गै सोह्नियां, मन पलचोई जंदा एह् न मन मोह्नियां। चिड़ियें ते गटारियें बी आह्लड़े लाए दे। लास्ट बंद ऐ। चिड़ियें ते गटारियें बी आह्लड़े लाए दे, इल्लें काएं बोली बोली रौले पाए दे। रियुंगलें ते तमूड़ियें बी बल्लां लाई दियां। क्या बात। रियुंगलें ते तमूड़ियें बी बल्लां लाई दियां, कोयल ते मैने आपूं च गल्लां लाई दियां। लोहार चुंझै ने कड्ढा दा बूह्टें गी सराख। क्या बात। लोहार चुंझै ने कड्ढा दा बूह्टें गी सराख, भौरै गीत गाई गाई लाई दी ऐ लम्मी भाख। शलैपे ने मनै दियां लैह्रां निं थम्होनियां, शलैपे ने मनै दियां लैह्रां निं थम्होनियां, साढ़े देसै दियां धारां अत्त गै सोह्नियां। मन पलचोई जंदा, एह् न मनमोह्नियां। क्या बात ऐ, क्या बात ऐ। मन पलचोई जंदा, एह् न मनमोह्नियां। जी। ते में आखगा कि क्या खूबसूरत खूबसूरती ऐ इ'नें धारें दी। डुग्गर प्रदेश पूरे दा पूरा गै, पंडित जी, जिसलै गल्ल करचै ते मता गै शैल ऐ। जी, जी। और तुस दिक्खा करदे ओ कि अज्ज थमां निं, केई सालें थमां दा पूरे विश्व दे बिच्चा दा जी, जी। लोक जेह्ड़े न, चाएं चाएं साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच औंदे न, इत्थां दी खूबसूरती, इत्थां दी धारें दी सुंदरता जेह्ड़ी ऐ, उसी दिखदे न। जी, जी। उसी दिक्खियै ते में आखना कि इ'यां हैरान होई जंदे न। जी, जी। और तुसें अपनी कविता दे बिच उसी किस तरीके दे कन्नै लिखे दा, और अक्खरें दा मेल जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा बेहतरीन ऐ। बड़ा गै शैल तरीके दा तुसें अक्खरें दा मेल कीते दा ऐ, जेह्ड़ा बिच तुसें हर इक पक्खरुए गी जेह्ड़ा ऐ लिखने दा पूरा प्रयत्न कीता। कोई पक्खरू तुसें छुड़ेआ नेईं, कोई आखो तुस कि कोई जनौर तुसें छुड़ेआ नेईं। जंगलै दे बिच जिन्ने जनौर रौंह्दे न, तुसें सारें गी, शेर, चित्तरे, बारासिंगे, हर इक चीज गी तुसें दस्से दा ऐ कि डुग्गर प्रदेश दे जंगल जेह्ड़े न, ओह् सुंदरता दे कन्नै, हर इक तरीके दे कन्नै जेह्ड़े न, परिपूर्ण न। इक खूबसूरती बसदी ऐ। जी, जी। तुसें भौर, तमूड़ियां, हर चीज गी बड़े अच्छे तरीके दे कन्नै संजोया। और में आखगा कि मन पलचोई जंदा, एह् न मनमोह्नियां। जी। एह् ते गल्ल गै साढ़े दिलै गी लग्गी गई ऐ। में आखगा कि जरूर धारें दा शलैपा, अस पूरे तरीके दे कन्नै सारियां कवितां जेह्ड़ियां, रचनां जेह्ड़ियां न, ओह् तुसेंगी नेईं सनाई सके, क्योंकि साढ़े कोल समां 1 घैंटे दा होंदा ऐ। 1 घैंटे दे समें थमां बी अस उप्पर चली गे आं। असें 1.5 घैंटा जेह्ड़ा एह् कार्यक्रम करी ओड़ेआ ऐ। की कीता? क्योंकि अस ज्यादा कोला ज्यादा सुनना चांह्दे हे पंडित मोहन लाल होरें गी, लेकिन बेबस ऐ, कार्यक्रम 1 घैंटे दा ऐ और समें दी कदर करना इंसान दी सफलता दी कुंजी ऐ। जी, जी। और समें दे कन्नै गै चलना पौना ऐ। ते पंडित जी, कोई दो सवाल तुं'दे कन्नै होर करने न, और अस चाहगे कि इक कविता, चाहे समां थोह्ड़ा नेहा होर लग्गी जाग, इक कविता तुं'दे कोला होर सुननी ऐ, लेकिन ओह्दे थमां पैह्ले दो सवाल पंडित मोहन लाल हुंदे कन्नै। मते सारे सवाल तुं'दे कन्नै रेही गे जेह्ड़े अस नेईं पुच्छी सके, क्योंकि अस ज्यादा सुनना चांह्दे हे तुसेंगी। जी, जी। ते हून सवाल पंडित मोहन लाल हुंदे कन्नै कि इस खेतर दे बिच पंडित जी, तुसें गुरु दे बारे च सनाया असें कि मते सारे गुरु तुसें गी मिले, जी, जी। जिंदे कोला दा तुसें गी सिक्खने गितै मिलेआ। कुछ तुंदे स्कूलै थमां हे, कुछ ऐसे जेह्ड़े कि पूरे देश दे बिच जिनें ख्याति हासल कीती दी और उंदा बी तुसें गी इक ज्ञान हासल होया। जी, जी। ठीक ऐ, हून आई जंदी इक प्रभावशाली ऐसी शख्सियत जिसी तुसें कविता पढ़दे सुनेआ होऐ, जिसी तुसें कविता पढ़दे सुनेआ होऐ और पंडित मोहन लाल हुंदे अंदर इक जज्बा जागेआ होऐ कि अगर एह् लिखी सकदे न, क्या पंडित मोहन लाल होर बी लिखी सकदे न? जी। तुंदे अंदर इक चेतना नमीं पैदा होई होऐ और तुसें लिखने दा प्रयत्न कीता और बेहतरीन कवि बनियै, अगर ऐसी कोई शख्सियत है ते अस चाहगे कि साढ़े सारे दर्शकें गी जरूर सनाओ, पंडित जी। दीप जी, गल्ल एह् ऐ कि साढ़े पैंथल जेह्ड़ा ऐ, ते बड़े सारे कवि होए पैंथल दे। ते में जिस बेल्लै लिखन लगा ते में अपनियां रचनां जेह्ड़ियां न, अपने गुरु शिव निर्मोही होरें गी दस्सियां। उ'नें मिगी पैंथल इक कार्यक्रम रक्खेआ, साहित्यिक कार्यक्रम था, उत्थै इनवाइट कीता, मिगी सद्देआ उ'नें। उत्थै मिगी बी इक कविता, 1991 दी गल्ल ऐ, उत्थै मिगी बी इक उ'नें रचना पढ़ने दा मौका दित्ता। ते में रचना जेह्ड़ी अपनी ओह् लिखी दी ही बस्सै दी जातरा। ते उस च बड़े बड़े कवि आए दे हे, मोहन लाल सपोलिया होर आए दे हे, होर बी बड़े सारे कवि हे, जिया लाल जिया जी थे, जेह्ड़े उधमपुर दे, अजकल उधमपुर रौंह्दे न, होर बड़े बेहतरीन कवि न। फिर बाल कृष्ण भौरा होर जेह्ड़े उं'दे भ्राऽ हे, ओह् बी आए दे हे। बड़ी बड़ियां महान शख्सियत उत्थै आई दियां। उस बेल्लै में नमां नमां कम्म हा, तो में कोई थोह्ड़ा डरी बी गेआ, झक्की बी गेआ। ते उत्थै मोहन सिंह होर बी आए दे हे, होर बी बड़े सारे कवि आए दे। ते जिस बेल्लै में अपनी ओह् रचना पढ़ी, बस्सै दी जातरा बी बड़ी अनोखी ऐ, एह्दी अदालत औन जान होई गेई सौखी। क्या बात। तो एह् में कविता लिखी दी, तो ओह् फटाफट मोहन लाल सपोलिया होर उट्ठे, उ'नें मेरी पिट्ठ ठोरी और मिगी उ'नें आखेआ, "बच्चू, तूं लिखदा रौह्, औने आह्ले समें तूं इक दिन बड़ा अच्छा साहित्यकार बनगा।" ते उ'नें मिगी अपने थैले थमां किश कवितां जेह्ड़ियां, ओह् किश कताबां दित्तियां, शीराजे जेह्ड़े डोगरी दे, ओह् दित्ते मिगी उ'नें। में ओह् पढ़े, ओह्दे कोला प्रोत्साहित होआ, उं'दियां रचनां बी सुनियां में। ते इ'यां बी मेरे कन्नै कवि जुड़े दे न। में अनु अत्री जाद होर जेह्ड़े, उं'दे कन्नै बी मिलेआ, उं'दे कोला बी बड़ा किश मिगी सिक्खने गी थ्होआ। ते ओह्दे बाद में जेह्ड़े इक कवि न, उं'दे कन्नै रेडियो स्टेशन में इक प्रोग्राम, कार्यक्रम कीता। ओह् न श्री कीमत राज कीमत जी, बड़े अच्छे गीत लिखदे न और मास्टर न ओह् पेशे थमां, और कवितां जेह्ड़ियां उं'दियां मनै गी छूह्ने आह्लियां कवितां होंदियां न। उ'नें पूरे डुग्गर प्रदेश दे बारै लिखे दा ऐ। उं'दियां रचनां बी मिगी मेरे मनै गी छूंह्दियां न। तो कवि कोई बी घट्ट निं ऐ, साहित्यकार जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी कान्नी कन्नै जे किश अक्खर परोंदा ऐ, ओह्दे अंदर बीते दा होंदा और बाह्र समां दिक्खियै बी ओह् जेह्ड़ा अक्खर मालां परोंदा जेह्ड़ी ऐ, ओह् बड़े अच्छे तजर्बे कन्नै ओह् कविता जेह्ड़ी ऐ, फुट्टियै बाह्र औंदी ऐ। जि'यां इक कोरज जेह्ड़ी ऐ, ओह् पानी फुट्टियै बाह्र आए दा होंदा ते बड़ा शैल नाड़ू बगा दा होंदा, अस छंबा लाइयै पीने, बड़ा सोआद लगदा। इ'यां गै जेह्ड़ी कविता ऐ, जेह्ड़े साहित्यकार, जेह्ड़ा लिखने आह्ला लेखक कवि ऐ, ओह्दे मनै दे भाव जेह्ड़े बाह्र औंदे। क्या बात। पंडित जी, तुसें सनाया ऐ कि मते सारे लोकें दा थुआढ़े पर प्रभाव पेआ। जी, जी। मते सारे लोकें कोला दा पंडित मोहन लाल होर प्रभावित होए। तुसें कीमत राज कीमत हुंदा नांऽ लेआ, जी, जी। अनु अत्री जाद हुंदा नांऽ लेआ। जी। अनु अत्री जाद होर मेरी भैन, उं'दा बी इक दिन असें जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर सांझा कीता। और क्या बेहतरीन कम्म करा करदियां न इसलै, बड़ा मान बधाए दा उ'नें मां बोली डोगरी दा। जी, जी। अपनी, और इक बड़ा बड्डा ग्रुप उं'दा चला करदा ऐ, बड़ा बड्डा कार्यक्रम कलमकार ग्रुप उं'दा चला करदा, जेह्दे बिच केईं साहित्यकारें जी, जी। जेह्ड़ा ऐ ओह्दे बिच अपनियां रचनां जेह्ड़ियां न ओह् रक्खी दियां न। और में आखगा कि सुनियै बंदा जेह्ड़ा हैरान होई जंदा, बड़ा बड्डा कम्म करा करदियां न इसलै अनु अत्री जाद जी। तुसें सनाया कि उं'दे कन्नै बी तुसें गी मिलने दा सौभाग्य प्राप्त होआ और उं'दे कन्नै बी तुसें कम्म कीता और अपनियां रचनां उं'दे तक पजाइयां। जी। ते बड़े सारे लोकें दा तुसें नांऽ लेआ और जिं'दा जिं'दा बी तुसें नांऽ लेआ ऐ, ते में सारें दा जेह्ड़ा जिया लाल जिया जी, जी, इक बेहतरीन कवि, मां बोली डोगरी दा मता सारा मान सम्मान डुग्गर प्रदेश के देश च उ'नें बधाए दा, बड़ा बड्डा कद। जी, जी। अगर ओह् बी साढ़ा एह् कार्यक्रम, जिं'दा जिं'दा बी नांऽ लेआ ऐ, साढ़ा कार्यक्रम दिक्खा करदे न जां बाद च कुसै बेल्लै बी इस कार्यक्रम गी दिखङन, ते में सारें दा मता मता पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर स्वागत सत्कार करना ऐ कि तुं'दी बदौलत अज्ज मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् पूरे देश दे बिच के विदेशें दे बिच बी मान पा करदी ऐ। जी। और ऐसियां शख्सियतां जेह्ड़ियां न, तुं'दे इक प्रभावशाली व्यक्तित्व दे कारण जेह्ड़ियां न, ओह् त्यार होइयां और प्रेरणा लेइयै अज्ज बेहतर कम्म जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दे लेई करा करदियां न। सारें दा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत। ते पंडित जी, हून आखरी सवाल जी। जेह्ड़ा पंडित हुंदे कन्नै असें करना, क्योंकि एह्दे कोला पैह्ले इक सवाल होर उं'दे कन्नै करना हा कि पंडित होर मां बोली डोगरी दे लेई केह् आखना चांह्दे न डुग्गर प्रदेश गी, ते ओह् तुस पैह्ले गै आखी चुके ओ कि मां बोली डोगरी अपने बच्चें गी जरूर सखाओ। और मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, हिंदी जेह्ड़ी ऐ, ओह् बच्चे स्कूलै थमां बी सिक्खी जानी, अंग्रेजी स्कूलै थमां बी सिक्खी जानी, लेकिन डोगरी दा जन्म घरै दे बिच्चा दा होई सकदा, जी। मां प्यो थमां दा होई सकदा, दादी दादे थमां दा होई सकदा। अपने बच्चें गी जरूर सखाओ, इक बेहतर अपने बच्चे गी मां बोली दा बोध करवाओ। जी। ते एह् सनेहा तुस देई चुके दे ओ। ते हून आखरी सवाल जेह्ड़ा तुं'दे कन्नै असें करना ऐ, ओह् सवाल ऐ कि पंडित जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इक सनेहा कार्यक्रम करा करदा ऐ और कोशिश करा करदा ऐ कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जि'नें मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपना समां जेह्ड़ा लाए दा होऐ, मां बोली डोगरी दा मान बधाए दा होऐ, चाहे ओह् गाइयै, चाहे ओह् लिखियै, चाहे ओह् कविता लिखियै, चाहे ओह् लेख लिखियै, क्हानी लिखियै, चाहे ओह् डुग्गर प्रदेश दे बिच समाज सेवा देइयै, जी। ऐसी शख्सियतें गी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं। उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उं'दे जीवन दी मेह्नत जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक दा रक्खने दा प्रयास करने आं। तुसें गी पेज दा एह् प्रयास, एह् पैह्ल जेह्ड़ी ऐ, ओह् कैसी लग्गी, पंडित जी? एह् दीप जी, तुसें पैह्लें गै सनाई बैठा अ'ऊं कि एह् जेह्ड़ा कार्यक्रम तुसें शुरू कीते दा ऐ, एह् ऐसे दूर दरेड़े इलाकें दे बिच बैठे दे, नुक्कड़ बिच बैठे दे जेह्ड़े छुप्पे दे रुस्तम, ओह् तुसें सामनै आह्नने दी कोशश कीती ऐ। एह्दे कन्नै जेह्ड़े साढ़े नौजवान युवा लोक लिखने आह्ले न, ओह् बी प्रोत्साहित होंदे न और ओह् बी नमियां नमियां शैल शैल रचनां जेह्ड़ियां लिखदे न। जि'यां तुसें संदीप उधमपुरी हुंदी गल्ल कीती, ते ओह् बड़ियां शैल रचनां, अ'ऊं दिखदा रौंह्दा, उं'दियां रचनां सुनदा रौह्न्ना, बड़ियां शैल रचनां होंदियां। एह् नेह् प्रयास जेह्ड़े तुसें शुरू कीते न, ते में तुसेंगी नमन सल्यूट करना। ते इ'यां गै साढ़ी, में कुसुम शर्मा अंतरा जी दी गल्ल कीती, उ'नें बी इक अपना ओह् रक्खे दा, डोगरी पाठशाला जेह्ड़ी अंतरा पाठशाला, ओह्दे च बी बड़े सारे अक्खरें दी ओह् पन्छान करांदे न। जि'यां कलमकार दा राइटर ग्रुप होई गेआ जां मेरी मित्तर मंडली होई, तो ऐसे सारे जेह्ड़े पेज शुरू कीते दे न, इं'दे कोला असेंगी बहुत किश सिक्खने गी मिलदा। और डोगरा जेह्ड़ा लिखने आह्ला लेखक ऐ, जेह्ड़ा युवा लखारी ऐ, उसी बहुत किश सिक्खने आस्तै मिलदा ते ओह् अग्गें आई सकदा। अस चाह् कि साढ़ा साहित्यिक जेह्ड़ा ऐ, एह् समृद्ध होऐ, अग्गें बधै और डोगरी साढ़ी जेह्ड़ा डुग्गर दी संस्कृति ऐ, एह् लोकें दे सामनै आवै। क्या बात। ते में पंडित जी मता मता धन्नवाद करना तुं'दा कि तुसें साढ़े लेई इक बड़े गै मजबूत अक्खर जेह्ड़े न ओह् रक्खे न कि अस जेह्ड़ा कम्म करा करने आं, इक बेहतर कम्म करा करने आं। और में सारे डुग्गर प्रदेश गी आखना चाह्न्नां कि इस कार्य दा और इस कार्यक्रम दा जेह्ड़ा इक सनेहा कार्यक्रम ऐ, एह्दा इक्को इक मकसद ऐ, ओह् मकसद ऐ मां बोली डोगरी दा मान सम्मान जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ा स्वाभिमान ऐ। जी जी। असें सारे जने रलियै, मिलियै मां बोली डोगरी गी घर घर पजाना ऐ। ते जिनें लोकें मां बोली डोगरी दी सेवा करियै मां बोली डोगरी दा मान बधाए दा ऐ, उ'नेंगी अस पेज दे उप्पर लेइयै औन्ने आं। और तुं'दे जेह्ड़े बी साढ़े दर्शक दिक्खा करदे न, तुं'दे इलाके दे बिच अगर कोई किसे बी खेतर दे बिच कार्य करदा कोई ऐसी हस्ती है जिसने मां बोली डोगरी दी सेवा कीती दी होवै, चाहे लिखियै, गाइयै, लेख लिखियै, कविता लिखियै जां समाज सेवा करियै डुग्गर प्रदेश दे बिच सेवा दित्ती दी होवै, उ'नेंगी तुस साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे नंबर 7006699342 दे उप्पर संपर्क कराई सकदे ओ। अस अगर ते ओह् साढ़े नेड़े होङन ते अस उं'दे कन्नै ऑफलाइन कार्यक्रम करगे, अगर ओह् दूर दराज दे इलाके दे बिच रौंह्दे न ते अस उं'दे कन्नै कोशिश करगे कि ऑनलाइन कार्यक्रम करियै उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश तक आके देश दे रक्खने दा प्रयास करगे, ताकि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् देश दे घरें घरें दे बिच पुज्जी सकै और ओह्दी मिठास, ओह्दी मिट्ठी जेह्ड़ी इक शैली ऐ ओह् सारे जने पन्छानी सकन। ते हून मती सारी गल्ल कत्थ होई पंडित हुंदे कन्नै, ते पंडित जी हून अस चाहगे कि इक कविता, ओह्दे बाद असें इजाजत लैनी ऐ सारे डुग्गर प्रदेश दे कोला। जी, में गाने ते निं, कोई गीत बगैरा नेईं गांदा ऐ, पर एह् मेरी रचना जेह्ड़ी ऐ, थोह्ड़ी गुनगुनाइयै बोलनी ऐ। क्या बात। मेरी एह् रचना दा शीर्षक ऐ मते बूह्टे लाओ। क्या बात। कि अपना पर्यावरण जेह्ड़ा ऐ, इसी बचाने दी कोशश करो। बूह्टे न तां साढ़ा जीवन। क्या बात। जमूने पक्के कन्नै पक्की गेइयां अंबियां, लोको बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां। क्या बात। जमूने पक्के कन्नै पक्की गेइयां अंबियां, लोको बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां। फलदार ते चौंगरे बूह्टे तुस लाई लैओ, कुदरत दा एह् सोह्ना गुहाड़ बचाई लैओ। भांत सभांते फल तुस रज्जियै खाई लैओ, बेह्ले शा चंगा ऐ कारोबार बधाई लैओ। फल फलूट बेची मुक्की जानियां तंगियां, लोको बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां। पक्खरू बी बूह्टें पर बेही गीत गाङन, पक्के दे फल उं'दे मिट्ठे मिट्ठे खाङन। ओह् बी मान ते जच्छ तुं'दा गै बधाङन, थां थां फिरने शा भुक्ख मटाङन। तुं'दा पुन्न होऐ ते कमाइयां न चंगियां, तुं'दा पुन्न होऐ ते कमाइयां न चंगियां, लोको बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां। सैल्ले सैल्ले बूह्टे ते धारां जे सैल्लियां, घाऽ टाह्लिये दियां सैलतनां बी फैलियां। धरती दी शोभा बूह्टे, एह् गल्लां न पैह्लियां। रुक्खें कन्नै हरे भरे होन ग्रां ते गैलियां। सैल्ला रंग लाई कुदरत ने धारां न रंगियां। सैल्ला रंग लाई कुदरत ने धारां न रंगियां। लोको बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां। रुक्ख बूह्टें दी बक्खरी गै होंदी ऐ शान। सच्च सनां, एह् न सभनें लेई गै भगवान। इं'दिया छामां बेही मनै गी थ्होंदा ऐ रमान। साढ़ै देसै दी इं'दै नै बधा करदी ऐ पंछान। बूह्टें दियां असें लम्मियां उमरां न मंगियां। लोको बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां। सुनो हां तुस जंगली जानवरें दी फरियाद, बूह्टे बड्ढी नेईं करेओ साढ़े घर बरबाद। लोको बूह्टे लाइयै धरती गी करो आबाद, मते बूह्टे लाओ, इ'यै अज्जै दा सैंकडार। बूह्टें पर बौंह्दियां न चिड़ियां रंग बरंगियां, बूह्टें पर बौंह्दियां न चिड़ियां रंग बरंगियां। लोको बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां। क्या बात है, क्या बात है पंडित जी। में ते आखगा कि तुसें जेह्ड़ियां कवितां लिखी दियां न, इं'दे करी जन जागृति आई सकदी ऐ। अगर डुग्गर प्रदेश दे बिच इ'नें अक्खरें गी हर माह्नू जेह्ड़ा ऐ अपने मगज दे बिच बठाई लै कि बूह्टे बड्ढी धारां निं करेओ नंगियां, किन्ना दुख ऐ एह्दे बिच, इस कविता दे बिच किन्ना दुख ऐ और किन्ना रस भरोए दा ऐ। हर इक, अगर ओह् जानवर बी ऐ, ओह् बी आखा करदा ऐ, जानवर बी आखा करदा ऐ कि मेरा रौह्ने ताईं इ'यै थाह्र ऐ, इ'यै जंगल, इ'यै जंगल जाड़ न, इं'दे बिच में रौह्ना ऐ। ते जेकर तुस इ'नेंगी बड्ढी ओड़गे, जिसलै में तुं'दे बिच औना ते तुसें परेशान होना ऐ, तुसें परेशान होना ऐ। कम से कम मेरे जीने ताईं ते साढ़ा बी जीवन, साढ़ा बी जीवन दा दारोमदार जेह्ड़ा इ'नें रुक्ख बूह्टें दे उप्पर गै ऐ। बड़ा बड्डा सनेहा जेह्ड़ा ऐ, हर कविता दे बिच इक मजबूत सनेहा अपनी रचना दे माध्यम दे कन्नै पंडित मोहन लाल होरें सारे डुग्गर प्रदेश तक्कर दा पजाया। मता गै मान बधाया मां बोली डोगरी दा और डुग्गर प्रदेश दा। ते मता मता अस धन्नवाद करने आं साढ़े पंडित जेह्ड़े मोहन लाल जी, इक बेहतरीन प्रसिद्ध सुप्रसिद्ध कवि और खासकर जिंदा संग्रह ऐ धारें दा शलैपा, इक बेहतरीन, बेहतरीन संग्रह इ'नें लिखेआ और डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज मैं चाहगा कि घरे घरे दे बिच होना चाहिदा। अस पूरियां कवितां तुं'दे तक नेईं पजाई सके, तुस संग्रह इं'दा जेह्ड़ा ऐ उसी लेई लैओ और ज्यादा कोला ज्यादा अपने बच्चें गी उस संग्रह दे कन्नै जोड़ो। नमीं पीढ़ी दे बिच इक नमीं जन जागृति आई सकदी ऐ। ते पंडित जी, कुछ कमेंट आए दे न, उ'नें कमेंट्स गी पढ़ने दे बाद असें इजाजत लैनी ऐ। सुखदेव सिंह जी, सुखदेव सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" सुनील शर्मा जी लिखा करदे न, "एकदम सही चाचू जी।" मिगी लगदा ऐ तुं'दे भतीजे ने सुनील शर्मा होर, मता मता स्वागत, मता मता सत्कार। तिलक राज जी मेरे बड्डे भ्राऽ, बेहतरीन गायक और लिखा करदे न, "जय माता दी, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" बहुत बढ़िया, मता मता स्वागत सत्कार पंडित जी दा। अरविंद सिंह मनहास जी, अरविंद सिंह मनहास जी युवा जेकर रिपोर्टर दे एह् एमडी न, मैनेजिंग डायरेक्टर न और बड़ा कम्म करा करदे न डुग्गर प्रदेश दे बिच और लोकें दी परेशानी जेह्ड़ी ऐ अपनी खबरें दे माध्यम दे कन्नै सरकार तक पजांदे न। लिखा करदे न, "वेरी गुड संदीप जी," और मता मता स्वागत पंडित जी तुं'दा। ते अरविंद जी, मता मता स्वागत। अंकुश शर्मा जी लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां डोगरी।" दर्शन कुमार दर्शन जी लिखा करदे न, "जय माता दी।" केवल कृष्ण केवल जी लिखा करदे न, "जय श्री राम।" दर्शना शर्मा जी लिखा दियां न, "जय माता दी।" डुग्गर प्रदेश दी मेरी इक बड्डी भैन और इक बेहतरीन समाज सेविका, जि'नें मां बोली डोगरी दे लेई मता सारा कम्म कीता। और खासे तौर दे उप्पर जिसलै गल्ल करां में ते सुंदरानी दे कन्नै इक बड़ा बड्डा रिश्ता, सुंदरानी इलाके दे कन्नै। मेरी बड्डी भैन कुशल शर्मा जी, कुशल शर्मा जी लिखा करदियां न, "जय डुग्गर, मता मता स्वागत, मता मता सत्कार पंडित जी दा, पंडित मोहन लाल जी दा।" ते में बड्डी भैन कुशल शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। प्रीतम सिंह जी लिखा करदे, "नाइस शो संदीप जी।" ते मता मता स्वागत। सुलभ शर्मा जी लिखा करदे न, "ग्रेट।" सुद्धमहादेव थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा दे न सुलभ शर्मा जी, बेहतरीन गायक न, बेहतरीन लेखक न, जिनें मते सारे गीत भजन जेह्ड़े न लिखे दे न। मता मता स्वागत सुलभ जी। रवि सिंह डोगरा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस।" दर्शना शर्मा जी स्वागत करा करदियां न। गिरिजा शर्मा जी लिखा करदियां न, "नाइस कार्यक्रम, मता मता स्वागत।" ते सारे दर्शकें दा जिंदे में नांऽ ले न, में पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुसें अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै अज्ज दी शख्सियत दा मान बधाया और साढ़ा हौसला बधाया, जेह्दी बदौलत इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् सफल होआ करदा ऐ। ते में चाहगा कि इस्सै तरीके दे कन्नै तुस इस कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा, मता थमां मता जेह्ड़ा ऐ शेयर करो, क्योंकि तुंदे शेयर दे माध्यम दे कन्नै गै साढ़े पंडित मोहन लाल जी दा इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे घर घर दे बिच पुज्जना ऐ। ते में चाहगा कि तुस सारे जने इन्ना सैह्योग करो कि ज्यादा कोला ज्यादा शेयर करो, अपने मित्रें तक्कर दा इस कार्यक्रम गी पजाओ, ताकि सफलता दे कन्नै जेह्ड़ा ऐ इक सनेहा जेह्ड़ा डुग्गर प्रदेश च के देश दे कोने कोने दे बिच पुज्जी सकै। ते इ'नें अक्खरें दे कन्नै गै पंडित जी, हून लैने आं अस सारे डुग्गर प्रदेश कोला दा इजाजत अज्ज दे इस 40वें भाग दे बिच। ते अगले 41वें भाग दे इक सनेहा कार्यक्रम दे बिच कुसै होर शख्सियत डुग्गर प्रदेश दी, जिसने मां बोली डोगरी दी सेवा करियै किसे किस्म दे बी, कुसै बी खेतर दे बिच जां डुग्गर प्रदेश दे बिच कोई समाज सेवा देइयै मां बोली डोगरी दा मान बधाए दा होग, उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औगे और उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् तुं'दे तक रक्खने दा प्रयास करगे। ओल्ले तक मिगी संदीप खजूरिया गी और पंडित मोहन लाल जी होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।